Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh. Hello, Assalamu alaikum and a very warm welcome. सुजाग सिंध खे सलाम सिंध नाज़रीन बहितरीन असांजो हफ़्तो बि गुज़रियो ॾींहुं बि गुज़रियो ऐं हींअर जेका नई शुरूआति थी चुकी आहे अॼोके ॾींहं जी त ॾाढियूं सिज जूं जेके किरणूं पियूं पवनि मूंखे ईंदे वक़्तु महसूसु थिए पियो त ॾाढो हिकिड़ो ब्राइट सनी डे अॼु थियण वारो आहे ऐं सुठी ॾींहं जी जेका शुरूआति थींदी आहे उहा हिकिड़े ख़ूबसूरत इरादे सां थींदी आहे अहिड़ो इरादो त अॼोको ॾींहुं तव्हां अहिड़ी कहिड़ी का ख़ासि अमल कयो अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि कयो जो तव्हांखे पाण खे बि मोटिवेशन मिले ऐं जेके तव्हांजे आस पास माण्हू आहिनि आसे पासे वारा जंहिंसां तव्हां सॼो ॾींहुं गुज़ारींदा आहियो उन्हनि खे बि तव्हां मां पॉज़िटिव ऐं सुठियूं एनर्जीअ वारियूं वाइब्स अचनि पाण बि कोशिशि कंदी आहियां त इन्हनि ॻाल्हियुनि खे ज़हन में रखिजे ऐं तव्हांखे बि ॿुधाईंदी आहियां पर अॼु जेका हिकिड़ी ख़ूबसूरत ॻाल्हि जिन ते असां ॻाल्हाईंदासीं उहा आहे इमोशनल अब्यूज़ ख़ूबसूरत न आहे अगरि ॾिठो वञे त उन नाले में एॾी ख़ूबसूरती कोन थी अचे पर छा आहे त हक़ीक़त सां वाबस्ता आहे इमोशनल अब्यूज़ छा हूंदो आहे जॾहिं बि कंहिं बि तव्हांजो रिलेशन आहे अगरि तव्हां को कमु था कयो किथे जॉब था कयो या अगरि कंहिं रिलेशन में आहियो हस्बैंड वाइफ आहियो त मतिलबु उन्हनि इहे जेके रिश्ता आहिनि इहे ॾाढा मैटर कंदा आहिनि तव्हांजी पंहिंजी ज़ात ते पंहिंजी इमोशनल सॼे सिचुएशन ते साइकोलॉजिकली हिन शइ जो हिकिड़ो मञियो वियो आहे ऐं साइकोलॉजिस्ट बि हिन शइ जी जेको आहे नसीहतूं कंदा आहिनि पंहिंजनि पेशेंट्स खे ऐं माण्हुनि खे छो त ह्यूमन काइंड आहे ऐं हर इंसान जी हिकिड़ी साइकी आहे ऐं ज़ाहिर आहे उहो अहिड़नि इमोशन्स ऐं स्ट्रेस मां थी करे गुज़रे थो त उहे चवंदा आहिनि त इमोशनल अब्यूज़ तॾहिं थींदो आहे जॾहिं तव्हां कंहिं माण्हूअ खे दिलि जे वेझो करे रखो सो उन माण्हूअ जी जॾहिं बि तव्हांजे दिलि जे वेझो थींदा आहिनि तव्हां उन्हनि जी राय जेका आहे उहा मैटर कंदी आहे तव्हांजे लाइ त तव्हां कीअं था लॻो उन्हनि खे तव्हां पसंदि अचणु घुरिजे इहा ॾाढी हिकिड़ी असांजे लाइ हूंदी आहे फॉर एग्ज़ाम्पल अगरि को माण्हू कंहिंखे पसंदि थो करे उन माण्हूअ जे लाइ ॾाढी ज़रूरी ॻाल्हि आहे त उहो माण्हू उनखे पसंदि करे ऐं उन जूं जेके बि आदतूं आहिनि उनखे वणनि पोइ हाणे असां सभु जेको आहे पंहिंजूं डेली रूटीन ऐं पंहिंजूं आदतूं उन हिसाब सां चेंज बि कंदा आहियूं अक्सर ऐं चेंज करण जे चकर में काफ़ी अहिड़ा मामला थी पवंदा आहिनि जेके पोइ हक़ीक़त खां नेचर खां चेंज थी वेंदा आहिनि हटिजी वेंदा आहिनि इन में छा थींदो आहे त जेके तव्हांजा स्पाउसिस आहिनि जेके तव्हांजा रिलेशन्स आहिनि चाहे उहे दोस्ती में छो न हुजे पर जॾहिं तव्हां रियल सेल्फ न आहियो न तव्हां ओरिजिनल न आहियो तव्हां का बनावटी का नेचर था रखो का आदत था रखो त इन में पोइ ईअं थींदो आहे त दोगलोपन अची वेंदो आहे धोखो थी वेंदो आहे थोरो सौदेबाज़ी थी पवंदी आहे चेंज न कयो पाण खे कंहिंजे लाइ बि ऐं ज़ाहिर आहे जेके तव्हांखे चाहींदा उहे तव्हांखे इन करे ई था चाहिनि जो तव्हां ॿियनि माण्हुनि खां मुनफ़रिद आहियो अलॻि आहियो ऐं उन जेका यूनिकनेस आहे उन शइ खे अगरि तव्हां चेंज करे छॾींदा त ज़ाहिर आहे पोइ उन में तव्हां वारी ॻाल्हि न रहंदी इन्हनि शयुनि ते ज़रूरु सोचो ऐं पंहिंजा जेके बि पार्टनर्स आहिनि जिन माण्हुनि सां तव्हां रहो था जेके दोस्त आहिनि अगरि तव्हां हस्बैंड्स आहियो त तव्हांजूं जेके वाइफ्स आहिनि घरवारियूं आहिनि ऐं अगरि मूंखे पंहिंजूं भेनरूं ॾिसनि थियूं त उन्हनि जा जेके बि हस्बैंड्स आहिनि उहे जेके आहिनि तमामु जीअं आहिनि जंहिं नेचर जा आहिनि तव्हां कोशिशि कयो त उन्हनि खे उहा एक्सेप्ट कयो चेंज न कयो हा पॉज़िटिव चेंज त हर माण्हूअ जे 100% हर वक़्तु हिन जी पॉसिबिलिटी हूंदी आहे त तव्हां पंहिंजे पाण में बि चाहियो त पॉज़िटिव चेंजिस आणे था सघो जेॾो थी सघे कल्ह खां बहितर कयो मां हर रोज़ु इहा ॻाल्हि कंदी आहियां पर इन जो मतिलबु ईअं न आहे त तव्हां पंहिंजी फितरत पंहिंजी ज़ात जी नफ़ी कयो ऐं जेका शइ तव्हांजी नेचर में न आहे जेके शयुनि खे तव्हां सम्झो नथा तव्हां उन्हनि खे चेंज करे वठो सो उहे ॻाल्हियूं आहिनि ऐं जॾहिं वरी इन्हनि सां ईअं थींदो आहे त तव्हांजा जेके पार्टनर्स आहिनि उहे जॾहिं वरी अक्सर तव्हांखे चवंदा आहिनि त मतिलबु घरु आहे अगरि का वर्किंग विमेन आहे त उनजे लाइ इहो ॾाढो ज़रूरी हूंदो आहे त उनजा हस्बैंड्स उनखे चवंदा आहिनि त ॿाहिरि था वञो अहिड़ा कपिड़ा पायो ऐं हिन टाइम ते मोटी अचो पाकिस्तान आहे को असांजो यूरोप त कोन्हे सिंध आहे का असांजी अमेरिका त कोन्हे जो तव्हां ईअं था घुमो त हे उहे ॻाल्हियूं आहिनि जो पोइ वरी असांजूं नियाणियूं सम्झंदियूं आहिनि मुंहिंजूं भेनरूं त हा यार ॻाल्हि त सही थो करे शाम जो घर मोटी अचणु घुरिजे पर जेको आहे अहिड़ा कपिड़ा पाइणु घुरिजनि हे कमु करणु घुरिजे हे कमु न करणु घुरिजे गाइडेंस लेवल सिक्योरिटी जा कंसर्न्स उहे पंहिंजी जाइ ते पर छा आहे त जॾहिं बि कंहिं औरत खे
पंहिंजी उहा न मिलंदी आहे न चूज़ करण जी आज़ादी, को बि फ़ैसिलो करण जी आज़ादी, त उहा ॾाढो पंहिंजे पाण खे चेंज करे थी वठे। ऐं पोइ उन माण्हूअ में उहा अक्सर इहो बि सोचींदी आहे त असां जेके बि असांजा पार्टनर असांखे गाइड था कनि त उहे सही था गाइड कनि, उन्हनि जी सही आहे, असांजे लाइ कंसर्न आहिनि, पर किथे न किथे उहो हिकिड़ी ट्रिगर वॉर्निंग हूंदी आहे। तव्हां उहा जेका पंहिंजी घरवारी आहे, उहा जेका भेण आहे मुंहिंजी, उहा ज़ाहिर आहे उहा फील कंदी त किथे न किथे मां इमोशनली स्ट्रेस्ड आहियां। इन्हनि मामलनि खे थोरो हिते अची थी वञे असांजी एंग्ज़ाइटी ऐं साइकोलॉजिकली जेके डिस्टर्बेंस आहिनि उहे हितां थियूं अचनि। जॾहिं बि अगरि का वाइफ बि हस्बैंड खे ईअं कंदी आहे, या को हस्बैंड वाइफ खे ईअं थो करे, को भाउ पंहिंजी भेण खे एॾो गाइड थो करे, त मतिलबु इहे शयूं उहे आहिनि जो तव्हां इन्हनि शयुनि जो ख़्यालु रखो त तव्हांजी गाइडेंस जेका आहे उहा तव्हांजे घर भातीअ जी इस्लाह लाइ हुजे, हुनजी मेंटल ऐं हुनजी पर्सनल ग्रोथ थिए हुन ते। अगरि कंहिं तरीक़े सां तव्हांजी सलाह, तव्हांजी गाइडेंस अॻिले माण्हूअ खे क़ैद वांगिया हिकिड़ियूं सप्रेस थी करे, अहिड़ी फीलिंग्स थियूं अचनि त उहो माना उन शइ खे इंजॉय नथो करे ऐं हुनजो असरु हुनजी ज़ात ते नेगेटिव थो थिए। त इन नेगेटिवनेस खे ख़तमु करिणो आहे। इन शइ खे साइकोलॉजिस्ट चवंदा आहिनि इमोशनल अब्यूज़, छो त ज़ाहिर आहे अब्यूज़ हिकिड़ो फिज़िकल अब्यूज़ थींदा आहिनि, उहे अलॻि वाक़िया आहिनि, उहे अलॻि मसइला आहिनि, ज़ाहिर आहे उन्हनि ते अलॻि ॻाल्हाइजे थो। ह्यूमन राइट्स जी जॾहिं बि ॻाल्हि कजे थी त कंहिं बि क़िस्म जो अब्यूज़ जेको आहे, ट्रॉमा जेको आहे, टॉर्चर जेको आहे, उहो ज़ाहिर आहे कंहिं बि इंसान ते न थियणु घुरिजे, इन शइ जो उनखे हक़ बि न आहे कंहिंजो। सो इन्हनि ॻाल्हियुनि ते जेको आहे मां सम्झंदी आहियां त असांखे नज़र रखणु ऐं ख़्यालु रखण जी तमामु घणी ज़रूरत आहे। त असां जिते बि कमु कयूं, छा बि कयूं, किथे ईअं त न आहे त अगरि को बॉस आहे ऐं उहो पंहिंजे कंहिं एम्प्लॉई ते टू मच प्रेशर थो विझे पियो, एॾो प्रेशर थो विझे जो पोइ हुनखे निंड में ख़्वाब में बि डिस्टर्बेंस फील थी थिए ऐं माना उहो थो चए मूंखे टारगेट आहे, टारगेट पूरो करिणो आहे, पर हिते हुनजी सॼी पर्सनैलिटी जेका आहे उहा केॾी डिस्टर्ब थी थिए ऐं पोइ ज़ाहिर आहे उहे पंहिंजो जेको तव्हांखे 100% ॾेई बि कोन सघंदा। सो इहे ॻाल्हियूं आहिनि, इन्हनि ते ॻाल्हाईंदासीं, अॻिते बि टॉपिक ते डिस्कस कंदा रहंदासीं। नंढड़ियूं नंढड़ियूं ॻाल्हियूं आहिनि, पर इन्हनि ते जेको आहे फोकस कयो ऐं पंहिंजे पाण खे, पंहिंजी नेचर खे, पंहिंजे घर भातियुनि जे लाइ, पंहिंजनि प्यारनि जे लाइ, मिटनि माइटनि जे लाइ अञा जेॾो थी सघे बहितर ठाहियो ऐं ख़ूबसूरत ठाहियो। सो उमेदु आहे त तव्हांजे इन ई ख़ूबसूरत ख़्याल सां ॾींहं जी शुरूआति बि ख़ूबसूरत थी हूंदी। असांजे प्रोग्राम जी बि शुरूआति थी चुकी आहे। प्रोग्राम खे ताउन कयो आहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स आसान क़िस्तुनि ते प्लॉट जेके आहिनि ऑफर कनि था, तमामु बहितरीनु 35 लखनि वारो प्लॉट सिर्फ़ु 26 लखनि में ॾियनि था। घर ठाहिण जी, प्लॉट वठण जी, किथे सेटल थियण जा अगरि के ख़्वाब आहिनि ऐं तव्हां ॾिसो था त तव्हांखे किथे तव्हां सोचो था त मां काॾे वञा, कंहिंखे चवां त मूंखे को प्लॉट मिले, सुठो मिले, भरोसे वारा माण्हू हुजनि, त उहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स आहिनि। कॉन्टेक्ट नंबर स्क्रीन ते तव्हांखे नज़र ईंदो हूंदो, तव्हां हिनखे कॉन्टेक्ट करे सघो था ऐं जेके बि तव्हांजूं क्यूरीज़ आहिनि तव्हां पुछी सघो था। उन सां गॾोगॾु मूंखे जेका ख़ूबसूरत ड्रेस पातल आहे BTS क्लोज़ेट्स जे पारां आहे ऐं ख़ूबसूरत ड्रेस आहे, ख़ूबसूरत इन्हनि जी जेको आहे कलेक्शन आहे, कलर्स आहिनि ऐं अॼु जेके हिननि जी ॾाढी सिंप्लिसिटी ऐं एलिगेंसी इन्हनि बरक़रार रखी आहे, इन शइ खे मां एप्रिशिएट करणु ज़रूरी सम्झंदसि, छो त तमामु अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके तव्हांजी पर्सनैलिटीअ खे जस्टिफाई कंदियूं आहिनि, कमु घटि हूंदियूं आहिनि अहिड़ियूं शयूं, ऐं उन्हनि शयुनि में अची थो वञे तव्हांजो ड्रेसअप, ड्रेसिंग सेंस, जेके बि तव्हां ड्रेसिंग था कयो, कहिड़े क़िस्म जा तव्हां कपिड़ा था पायो। सो इन्हनि सभिनी शयुनि जी बि ज़ाहिर आहे तव्हांजी पर्सनैलिटीअ ते बि असरु थींदो आहे। ऐं छो त अॼु जुमे जो ॾींहुं आहे त मूं सोचियो त भला थोरो लाइट कलर हुजनि, हल्का हल्का ऐं ख़ूबसूरत कलर हुजनि, छो त हिकिड़ी जुमे जी हिकिड़ी पंहिंजी वाइब्स हूंदियूं आहिनि। उमेदु आहे त तव्हांजो बि अॼु जो जुमे जो ॾींहुं ॾाढो सुठो गुज़रंदो ऐं जुमा नमाज़ पढ़ंदा आहिनि काफ़ी माण्हू को सुठो अहद कंदा आहिनि, साफ़ु सुथरा थी करे, उन्हनि जी हिकिड़ी रूटीन हूंदी आहे। सो असांजे पंहिंजे ज़ाहिर आहे मुस्लमान मुमलिकत आहे त जुमे जे ॾींहं जो हिकिड़ो ख़ासि एहतराम बि थींदो आहे। सो उमेदु आहे तव्हांजो ॾींहुं बि सुठो गुज़रंदो ऐं असांजो ॾींहुं त तव्हांजी शमूलियत सां सुठो थी वेंदो आहे। ॿियो वरी ॾींहुं ख़ूबसूरत असांजो इन करे थींदो आहे जो ॾाढा ख़ूबसूरत महिमान ईंदा आहिनि। एॾी बहितरीनु अलॻि अलॻि फील्ड सां वाबस्ता महिमाननि सां असां कचहरी कंदा आहियूं, काफ़ी इंफॉर्मेटिव कचहरी हूंदी आहे ऐं क्वालिटी कॉन्टेंट हूंदो आहे जेको असांजी कोशिशि हूंदी आहे त तव्हां ताईं पहुचायूं। सो मुलाक़ात कंदासीं गेस्ट सां, पर वक़्तु थियो आहे नंढड़ी साईअ जो, ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ वापसि अचो, असांजे महिमाननि सां मिलो ऐं बादल राय जी ख़ूबसूरत म्यूज़िक आहे, उन सां गॾु असांजे प्रोग्राम जी बि शुरूआति थी चुकी आहे, पर उन जी म्यूज़िक बि ॿुधंदासीं। सो किथे न वञिजो, ॾिसंदा रहो सलाम सिंध। वी विल बी बैक आफ्टर दिस शॉर्ट कमर्शियल ब्रेक। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध।
वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं। ख़ूबसूरत प्रोग्राम जी शुरूआत थी चुकी आहे। महिमान असां वटि अची विया आहिनि ऐं असांजे महिमाननि जी छा ॻाल्हि कजे, अहिड़ी वैरायटी आहे महिमाननि जी असां वटि अॼु। ऐं ख़ूबसूरत सुरीला असांजे सिंध सां वाबस्ता जेके सुरीला सिंगर आहिनि उहे बि असां वटि मौजूदु आहिनि। ऐं हिकिड़ी बहितरीनु डॉक्टर आहे उहा असां वटि मौजूदु आहे। अच्छा, लास्ट मंडे ते 12 फरवरीअ ते वर्ल्ड एपिलेप्सी डे हुयो। उन हवाले सां ईअं हुयो त एपिलेप्सी छा आहे, एपिलेप्सी खे जेके मिर्गीअ जी बीमारी चयो वेंदो आहे, उन हवाले सां उहो डे हुयो, उनजी अवेयरनेस जे हवाले सां। पर मां जॾहिं डॉक्टर साहब सां ॻाल्हायो पए ब्रेक में त उन्हनि चयो त हर ॾींहुं एपिलेप्सीअ जी अवेयरनेस जो ॾींहुं आहे। तव्हां सिर्फ़ु हिकिड़ो ॾींहुं न मल्हायो, तव्हां हर ॾींहुं उनजी अवेयरनेस खे फैलाए था सघो, माण्हुनि में शऊर पैदा करे था सघो, इंफॉर्मेशन वधाए था सघो। छो त सॼी अवेयरनेस ई आहे जेका असांखे मोहताज थी ठाहे ईंदड़ कंहिं बि बुरे कम जे लाइ, कंहिं बि चैलेंजिंग टाइम पीरियड जे लाइ। त तव्हां अवेयर न हूंदा त तव्हां प्रिपेयर न हूंदा। सो प्रिपेयर थियण खां बहितर आहे ऐं उन खां वधीक ज़रूरी आहे त तव्हां में अवेयरनेस हुजे। अवेयरनेस ते ॻाल्हाईंदासीं ऐं एपिलेप्सी छा आहे ऐं उन कीअं थी थिए पई, ऐं जॾहिं थिए त उन जे लाइ कहिड़ा कहिड़ा जेके आहिनि कम आहिनि, अमल आहिनि जेके फस्ट एड जे तौर ते माण्हू फ़िलहालु एमरजेंसी तौर ते करे सघे। या वरी जंहिंखे बि मिर्गी आहे त मतिलबु उनजा घर भाती, उनजे आसे पासे वारा माण्हू जेके आहिनि उहे केॾो मुतासिर थियनि था। इन्हनि सभिनी टॉपिक्स ते ॻाल्हाइबो। असां सां मौजूदु आहे नेशनल एपिलेप्सी सेंटर जी रवां दवां आहे, ठहिलायो उन्हनि आहे NGO जे थ्रू हिकिड़ो नेशनल एपिलेप्सी सेंटर आहे जेको जिना हॉस्पिटल में उन्हनि जो आहे हिकिड़ो डिपार्टमेंट आहे, उहो हलाइनि पियूं ऐं बहितरीनु नमूने सां कंसल्टेंसी बि ॾियनि थियूं। कंसल्टेंट डॉक्टर बि उते आहिनि ऐं बहितरीनु तरीक़े सां ॾाढो सुठो ऐं वॾो कमु करे रहियूं आहिनि। उन्हनि सां अॻिते उन ई बारे में ॼाण हासिलु कंदासीं। सो वेलकम कयूं था डॉक्टर ज़रीन मुगल। अस्सलाम वालेकुम डॉक्टर। वालेकुम सलाम। थैंक यू सो मच, मशहूर हैं शुक्रिया जी कि आप आई हमारे पास और इस ख़ास टॉपिक पे अवेयरनेस फैलाने के लिए। और ये बहुत ही मैं समझती हूँ एक सोशल एक्टिविटी है जो होनी चाहिए। जी, थैंक यू फॉर कॉलिंग और थैंक यू कि आपकी चैनल की तवसुत से हम ये आगाही फर्दर स्प्रेड कर सकते हैं। जी जी ज़रूरु, थैंक यू सो मच। जी डॉक्टर ज़रीन मुगल सां गॾु असां गॾु जेके मौजूदु आहिनि से हर दिल अज़ीज़ चइजे त ग़लति न थींदो, छो त मुंहिंजा पंहिंजा बि फेवरेट आहिनि ऐं उन्हनि जे आवाज़ में एॾो सुर, एॾो मां सम्झंदसि त असरु आहे जो ॿुधंदड़ जेके आहिनि उहे ॾाढो उन्हनि जा आशिक़ थी वेंदा आहिनि, उन जा मदाह थी वेंदा आहिनि। जिन उन्हनि खे ॿुधो न हूंदो ईअं थी नथो सघे, छो त सिंधी त पंहिंजा पाण ई जेके सिंधी असांजा ॿुधंदड़ आहिनि उन्हनि खे ज़रूरु ॿुधो हूंदो। ख़ूबसूरत गाना, मिसाली गाना। ऐं सिंधी गाननि में मौसीक़ीअ में अहिड़ो को माण्हू आहे कोन जिन उन्हनि जे गाना न ॿुधा आहिनि या वरी उन्हनि खे ॻातो न अथऊं। तमामु बहितरीनु मौसीक़ी जेको आहे उहो कंदा आहिनि ऐं गायकी बि कंदा आहिनि। बहितरीनु गाना, साम्हूं सॼणु हुजे, नज़र में नज़र हुजे, या वरी राहत मिले थी दर्द में, या वरी ॾिसो वञे त मूं जॾहिं को ॾीओ जलायो आहे। सो इहे ख़ूबसूरत उहे गाना आहिनि जेके गाना ई उन्हनि जी पहचान आहे, सुञाणप आहे। सो तव्हांखे ख़बर पइजी वई हूंदी। असां सां गॾु मौजूदु आहे तामीर हुसैन साहब। अस्सलाम वालेकुम साहब। वालेकुम सलाम। हाउ आर यू? फाइन। तव्हां कीअं खैरियत? मां ठीकु ठाक बिल्कुलु। ऐं थैंक यू सो मच, सो ग्लैड टू हैव यू। थैंक यू तव्हांजे चैनल जी असांखे घुरायो आहे ॾिसण वारनि खे, जेके बि हिते दोस्त वेठा आहिनि उन जे दरमियान मौजूदु आहियूं असां। जी जी मौजूदु आहियो ऐं हाणे अॼु तव्हां असांजे हथु अची विया आहियो। हाणे अॼु जेको आहे असां सभु हिक ॿिए जे हथु अची विया आहियूं। फरमाइशूं पूरियूं थींदियूं। कॉलर्स बि जेके आहिनि असांखे कॉल कंदा आहिनि ते उहे बि फरमाइश कंदा। ऐं बादल राई साहब जो साथ मां उहो चवणु बादल साहब सां ऐं असांजी टीम जेका आहे, कैमरामैन वेठा आहिनि, प्रोड्यूसर साहब, सभिनी सां मुलाक़ात थी वई ऐं सुबुह जो ऐं सुठनि दोस्तनि सां ऐं प्यारनि सां, नवनि दोस्तनि सां मुलाक़ात थी वई आहे। जी जी बिल्कुलु। जी तामीर साहब सां गॾु असां वटि टियों महिमान बि मौजूदु आहिनि जेके लेक्चरर आहिनि कराची यूनिवर्सिटी में। ज़फ़र अली सियाल साहब। अस्सलाम वालेकुम ज़फ़र साहब। थैंक यू। वालेकुम सलाम मैम। अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक बिल्कुलु। थैंक यू सो मच। थैंक यू फॉर कमिंग। ऐं उमेदु आहे त तव्हां सां अॻिते हली ॻाल्हाइबो, जेका बि इंफॉर्मेशन आहे तव्हां ॾींदा। छो त मां सम्झंदी आहियां तामीर साहब ॾाढो ज़रूरी आहे त जॾहिं असांजे इलेक्ट्रॉनिक मीडिया जेके ॾिसनि था माण्हू, घर वेठे ऑडियंस आहे जेके ॾिसनि था, त टेलीविज़न ते अॻु में ईअं हूंदो हो, विच ते अहिड़ो दौर बि अची वियो त मतिलबु को ख़ासि कॉन्टेंट नज़र न ईंदो। ऐं असांजे प्रोग्राम जी असांजी इहा कोशिशि हूंदी आहे त असां हर ॾींहुं का न का ॼाण, का न का इंफॉर्मेशन उहा असां पंहिंजे ऑडियंस खे ॾियूं। छो त हिकिड़ी मुंहिंजो बि मञण बि आहे ऐं मां इन ॻाल्हि खे सम्झंदी आहियां ज़रूरी बि आहे ॻाल्हाए त हिकिड़ी तालीम ऐं तरबियत
त असांखे घर मां थी मिले, असांजी तालीम मां थी मिले, पर ॿी तालीम ऐं तरबियत जेका आहे उहा तरबियत करे असांजी मीडिया पंहिंजे माशरे सोसाइटीअ जी तरबियत जेका आहे उहा मीडिया जे सोशल मीडिया जे थ्रू बि थिए पर तव्हांजे ज़रिए मैसेज घर घर पहुची वेंदो आहे, घर घर थो पहुची वञे। अर्ली मॉर्निंग सुबुह जो बिल्कुलु ईअं ई डॉक्टर साहब आहे। वेठी है, डॉक्टर साहिबा वेठी है, प्रोफेसर साहब बिल्कुल बैठे डॉक्टर साहिबा सां ॻाल्हाईंदासीं। डॉक्टर साहिबा आप ये बताएं कि जो है एपिलेप्सी और जिसको हम मिर्गी कहते हैं, ये क्यों इसकी अभी भी, हालांकि आज के दौर में भी इसकी अवेयरनेस इतनी नहीं है लोगों में, लोगों को पता नहीं चलता कि ये क्या है, क्यों है, आया जेनेटिक है मसला या कुछ और इसका रीज़न है, तो इतनी कम अवेयरनेस क्यों है इसका, मतलब मुझे इसकी आप वजह बताएं। देखिए ये सिर्फ पाकिस्तान की हद तक नहीं है, दुनिया भर में अभी भी एपिलेप्सी या मिर्गी जो है वो गलत सोच, तोहमत उसमें अभी भी सराउंडेड है। और प्रॉब्लम इसके साथ ये है कि ये जब से इंसानियत है तब से मिर्गी है। और ओवर द इयर्स वो सब उसको पहले कोई उसको जिन भूत जादू टोना के साथ एसोसिएट करता था, फिर उसको कोई मजहबी उसके साथ वो करता था। इसमें ये होता है कि ये अचानक से शुरू होता है और अचानक से ख़त्म हो जाती है, और बिल्कुल कुछ सेकंडों से लेके 1 या 2 मिनट तक में। और अगर आप एक शख्स को समझाएं ना कि ये क्यों हो रहा है, आई मीन एक अच्छा भला इंसान बैठा हुआ उसको दौरा पड़ जाता है एंड विद इन 1 मिनट वो बिल्कुल नॉर्मल भी हो जाता है, तो वो अगर उसको समझ में नहीं आती है बात, तो वो किसी चीज़ के साथ तो एसोसिएट करेगा, तो वो इस चीज़ों के साथ वो एसोसिएटेड रहा है। और इतना वो डीप रूटेड हो गया है माशरे में, ख़ास तौर पे हमारे सब कॉन्टिनेंटल माशरे में भी और दुनिया में, और इवन अमेरिका तक में भी अभी तक लैक ऑफ अवेयरनेस है। अच्छा जी, तो ये ग्लोबली मसला है, ग्लोबल मसला है ये। और अभी रादर WHO ने 2022 से लेके 1/10 साल के लिए उन्होंने एक आई गैप, दैट इज इंटरसेक्टोरल ग्लोबल अवेयरनेस फॉर एपिलेप्सी एंड न्यूरोलॉजिकल डिजीजेस का किया हुआ है। सही। और वो बैक टू के जबकि इतनी प्रोग्रेस हो रही है मेडिकल फील्ड में, ऑल आर कमिंग बैक टू द ग्राउंड रूट लेवल कि भाई एपिलेप्सी क्या है, अवेयरनेस क्रिएट करना बहुत जरूरी है। और क्या एपिलेप्सी भी वाकई में न्यूरोलॉजी की ही कोई एक किस्म है, उसी की एक है पार्ट है? जी जी, ये एक दिमागी बीमारी है। जी जी, और जिसके अंदर बरकी इंतशार होता है। हमारा दिमाग बिल्कुल एक मरबूत इलेक्ट्रॉनिक सिस्टम की तरह है, यू नो, लाइक जैसे एक पावर हाउस से बिजली आती है, घरों में आती है, यू नो, लाइक इट्स एब्सोल्युटली लाइक दैट। और अगर किसी भी वजह से, जैसे बहुत सारी तारें आती हैं घरों में, इसी तरह हमारे दिमाग में बहुत सारी तारें जो नर्व्स होती हैं वो मिलके ब्रेन बनाता है। और जिस तरह इलेक्ट्रिसिटी की जो तार होती है उस पे एक रबर कोटिंग होती है ताकि वो शॉर्ट सर्किट ना हो, बिल्कुल इसी तरह हमारे न्यूरॉन्स होते हैं, उस पे भी एक कोटिंग होती है। तो अगर ये कोटिंग किसी वजह से वो हट जाए तो वहां से स्पार्किंग होने का, एक इलेक्ट्रिकल स्टॉर्म होने का वो होता है। जब वो इलेक्ट्रिकल स्टॉर्म जब बन जाता है तो वो मिर्गी बन के उभरता है। और उसमें जो हरकत होती हैं वो रिलेट करती हैं दिमाग के हिस्से, हर हिस्से का एक काम होता है, फंक्शन होता है। एक हिस्सा हाथ हिलाएगा, एक हिस्सा आंखें छपकाएगा। तो जिस हिस्से में ये मसला होता है, ये स्टॉर्म होता है, तो वो चीज़ उभर के सामने आ जाती है, वो सामने आ सकती है। ठीक है, ज़बरदस्त। अच्छा, लेकिन ये बहुत, मैं समझती हूँ आपने अच्छे तरीके से आसान लफ्ज़ों में जो है वो इलेक्ट्रिसिटी का और दिमाग की वेन्स का और उन्हें तारुनि जो अहिड़ो ईअं सम्झायो अथई न, हाणे सभिनी खे सम्झ में अची वेंदो त असांजो दिमाग़ जेको आहे उहो असल में अहिड़ो को तारुनि जो मजमू आहे जिते शॉर्ट सर्किट बि थी थो सघे। असांजे ॻोठनि में त रोज़ ट्रांसफार्म फाटी पवंदा आहिनि, बिजलियूं हलियूं वेंदियूं आहिनि। सो इहे मसइला आहिनि ॾाढा। सो इन्हनि शयुनि खे बि ॾिसबो, ॻाल्हाइबो, पर ॾाढो हिकिड़ो सुठो। ऐं ॾिसो त कीअं आहे, कुदरत कहिड़े तरीक़े सां दिमाग़ ठातो आहे। सर तव्हां त पढ़ायो था, लेक्चरर आहियो, यूनिवर्सिटी में आहियो, कहिड़े तरीक़े सां इहे शयूं आहिनि, इंसान जी बॉडी, दिमाग़, उनजो कीअं थो कमु करे, उनजो तव्हांजे पंहिंजी ज़ात ते, पंहिंजे अमलनि ते केॾो उनजो असरु थो पए। ऐं सभ खां ॿी वरी उन शइ जी ॻाल्हि हूंदी आहे जेके माण्हू शार्प हूंदा आहिनि न,
जेके अक्सर चइबो आहे पढ़ाई में Intelligence सुठो आहे सॼो हुन ते दिमाग़ इंटेलिजेंस थो करे। लेवल हूंदी आहे हुनजी सो तव्हां जॾहिं पढ़ायो था तव्हां पढ़ाईंदा आहियो तव्हां ज़रूरु ॾिसंदा हूंदा अॼुकल्ह जा नौजवान हुननि में भला छा आहे उहा पढ़ाईअ में रुझान उन्हनि जो कीअं आहे सीरियसनेस आहे न आहे छा था ॾिसो पिया अॼुकल्ह कीअं था ॾिसो अॼुकल्ह जे नौजवान खे हा अॼुकल्ह जे नौजवान खे असां त सभ खां पहिरियों मां इजाज़त वठंदुमि त सलाम सिंध मॉर्निंग शो वारनि जो शुक्रिया अदा कयां थो ऐं सिंध टीवी जे प्लेटफॉर्म तां ऐं 1 मिंट जी इजाज़त इहा आहे जो मां ख़ुशनसीब आहियां मॉर्निंग शो में हींअर अचां पियो छो त मां रूरल एरिया सां मुंहिंजो तालुक़ु आहे अच्छा 2 मिंटनि जी इजाज़त हुजे त पंहिंजे विलेज खे मां ज़रूरु अरे ज़रूरु ज़रूरु तव्हां ज़रूरु मां पाण डिस्ट्रिक्ट ख़ैरपुर सां तालुक़ु रखां थो तालको मुंहिंजो सोभोदरो ऐं विलेज गाजी नंढड़ो हिकिड़ो ॻोठु आहे उन सां मुंहिंजो तालुक़ु आहे उतां मुंहिंजी प्राइमरी एजुकेशन थी उन खां बाद में मैट्रिक जी तालीम मां हाई स्कूल समी मां कई उहो बि तहसील सोभोदरो जो आहे उन खां बाद में इंटर मूं कई आहे मज़हर मुस्लिम मॉडल स्कूल राणीपुर फेमस स्कूल आहे तमामु बहितरीनु जितां डॉक्टर MBBS जे लाइ या इंजीनियरिंग जा कई कैंडिडेट्स ॿाहिरि वञनि था उन खां बाद में ग्रेजुएशन मुंहिंजी शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी खां आहे इकनॉमिक्स मास्टर मुंहिंजी आहे क़ाइदे आज़म यूनिवर्सिटी इस्लामाबाद खां सोशल साइंस पाकिस्तान स्टडीज़ में उन खां बाद में यूनिवर्सिटी ऑफ कराची खां दिसंबर 2020 में मूं MPhil कई साॻे ई सब्जेक्ट में पाकिस्तान स्टडीज़ मिक्सचर ऑफ सोशल साइंस सब्जेक्ट हा बिल्कुलु रिसेंटली PhD में मां एनरोल्ड आहियां यूनिवर्सिटी ऑफ कराची हिस्ट्री डिपार्टमेंट खां 2019 खां मां उर्दू यूनिवर्सिटी में लेक्चरर आहियां ऐं उन खां बाद में विज़िटिंग फैकल्टी आहियां नेशनल टेक्सटाइल यूनिवर्सिटी तव्हांजे पाड़े में ई आहे हितां ई मां कोर्स पढ़ायां थो पियो पंहिंजा कंपलसरी कुझु डेज़ फिक्स हूंदा आहिनि उन खां बाद में सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटी इहा फेमस आहे क़ाइदे आज़म जे नाले सां उन खां बाद में बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी लियारी में कुझु डेज़ ते मां वञा थो सो हींअर यूनिवर्सिटीज़ खां पहिरियां मूं कैडेट कॉलेज में कमु कयो आहे कैडेट कॉलेज हुमक इस्लामाबाद में 1 साल कमु कयो आहे उन खां बाद में पंजाब में कैडेट कॉलेज फतेह जंग रेज़िडेंशियल कॉलेज आहिनि जिते ॿार जेके मिलिट्री में वञणु चाहिनि था फ्यूचर उन्हनि जो आर्मी में उहे उतां ई पढ़नि था ऐं उतां ई मुंहिंजो एक्सपीरियंस आहे ॿियो मां तमामु घणो ख़ुशनसीब आहियां अंजुमन फैज़ुल इस्लाम हिकिड़ो फलाही यतीमनि जो इदारो आहे रावलपिंडी में उतां ई मूं 6 महीना कमु कयो हींअर मां यूनिवर्सिटीज़ डिफरेंट में पढ़ायां पियो हाणे हींअर जेकर असां ॾिसूं त तमामु घणियूं फैसिलिटियूं आहिनि एज़ कंपेयर टू काफ़ी डिकेड्स पहिरियां जॾहिं इंटरनेट न हुई माहौल बि न उन खां बाद में व्हाट्सएप न हो हींअर स्टूडेंट्स खे फ़ाइदो वठणु घुरिजे हा बिल्कुलु असांखे यादि आहे जॾहिं मूं मैट्रिक पढ़ंदा हुआसीं त कापियूं वठण लाइ दोस्तनि जे घरनि ते वेंदा हुआसीं दरवाज़नि ते कापी तव्हां जेकॾहिं पहिरियां लिखी आहे सर तव्हांखे चयो असांखे उन्हनि जे लाइ व्हाट्सएप ते तस्वीर था उन्हनि खे नोट्स मिली था वञनि असां पाण व्हाट्सएप ग्रुप जीअं असांखे सेमेस्टर में क्लास या सेशन मिलंदा आहिनि पहिरें ॾींहं ते असां CR जो नंबर वठी करे ग्रुप ते असां व्हाट्सएप ठाहींदा आहियूं लिखंदा आहियूं BS प्रोग्राम इंजीनियरिंग आहे मेडिकल आहे फार्मेसी आहे XYZ कंपलसरी छो त कोई बि इंफॉर्मेशन वठणी आहे जीअं अॼु मां क्लास नथो फॉर एग्जाम्पल वठी सघां इंडिविजुअली मां कॉल नथो करे सघां ग्रुप ते ॿुधाए सघां थो ऐं इन ई टेक्नोलॉजीअ सां वाबस्ता ब्रेक वठूं था छो त कॉल अची वई आहे इन तव्हांजी ॻाल्हि ते थोरो ब्रेक था वठूं जी कॉलर मौजूदु आहे असां सां गॾु हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम जी केरु किथां पिया ॻाल्हायो मां जमाल शाह मां ॻाल्हायां नवाब शाह सुलेमान मां जमाल शाह मां ॻाल्हायां काज़ीमन जे अस्सलाम वालेकुम नवाब शाह वारा कहिड़ा हाल आहिनि कीअं आहे नवाब शाह में भला सुबुह कहिड़ो आहे गर्मियूं आहिनि सर्दियूं आहिनि मौसम कहिड़ी आहे सर्दियूं माशाल्लाह हींअर सर्दी आहे गर्मियूं न पर हाल एतिरी गर्मी न आहे हींअर जी जी बिल्कुलु तव्हांखे ॾिसो ॾाढो सुठो लॻो असां तव्हां आहे त महिरबानी करे असांखे इहो ॿुधायो त जेको तव्हां ॿुधायो था त जी जी जेको आहे सो हींअर मिस्टे मां मिसाल उथूं था असांखे असांजो जेको कनि था जेको इहो वठिजो थो वञे इहो छाजे करे भला छा मिर्गी जे हवाले सां न सर मिर्गी जे हवाले में न तव्हांजो सवाल मूंखे सम्झ में न आयो सवाल इहो आहे त जंहिं महिल सुम्हण खां पोइ सुबुह जो माण्हू उथे थो मां हिते काफ़ी छोकिरा काफ़ी मतिलबु औरतूं ॾिठियूं आहिनि काफ़ी इंसान ॾिठा आहिनि असां वटि उहे वठिजो कद में बिल्कुलु जीअं मिसाल का हलण खां लाइ ऐं साह जेको आहे न उहो बिल्कुलु घुटिजी थो वञे असां हिते ॾिठा आहिनि जमाल शाह में ठीकु आहे जी हुन हवाले सां असां तव्हांखे ॿुधाईंदासीं थैंक यू फॉर कॉलिंग प्रोग्राम ॾिसंदा रहो ऐं बिल्कुलु तव्हांखे असां हिन हवाले सां ॾिसूं था तव्हांजे प्रोग्राम में ई तव्हांखे तव्हांजे सवाल जो जवाबु मिली वेंदो जी जी डॉक्टर
अच्छा जी जी, उन्होंने मुझे बोला कि जो है वो आपका मेरे ख्याल से मिर्गी के हवाले से थोड़ा मुझे आप जफ़र प्लीज़ बता दें अगर हेल्प होगी तो। जी जी, सुबह उठते हैं तो गर्दन में उनका दर्द हो जाता है, वो कहते हैं सांस घुटता है उनको सुबह सुबह, शायद ये गर्दन में भी दर्द होता है, सांस भी घुटता है, तो ये सारी तकलीफ वो कह रहे हैं मुझे होती है नॉर्मली सुबह को, मॉर्निंग को। हाँ, तो अगर उनकी स्लीप सही से नहीं होगी, अगर वो सो नहीं रहे हैं, नींद बहुत ज़्यादा इम्पॉर्टेंट होती है। और जो सोना जो होता है वो उसमें सिर्फ जिस्मानी तौर पे सोना नहीं होता है, दिमाग को भी रेस्ट करना होता है। और हमारे माशरे में एक ये बहुत ही अंदरूनी सिंध में तो नहीं है, लेकिन जैसे कराची जैसे शहर में हमने अपनी आदतें इतनी बुरी करती हैं कि जब हमारा सोने का टाइम होता है तो हम जागते हैं, और जब जागने का टाइम होता है हम सोते हैं। अल्लाह ताला ने दिन और रात इसीलिए बनाए हुए हैं क्योंकि कुछ कीमियात रिलीज होते हैं जिसकी वजह से आपको सही से नींद आती है। तो अगर आप रात की नींद अगर आपकी अच्छी 5-6 घंटे की आप लेते हो, वो दिन की 10 घंटे की भी नींद के बराबर नहीं होती है। अच्छा। तो एक तो ये है, दूसरा ये है कि आप तकिया किस तरह का लेते हो, आप क्या सोचते हो वो उसके ऊपर। और ये अगर सुबह में तो एक होती है एंजाइटी जिसकी वजह से आपकी, तो ये इम्कान जो ये सारे जो हैं, तो बहुत सारे रीजंस हो जी, सकते हैं, इसका जी, मतलब nothing कोई to do खास with- स्पेसिफिक ऐसी वजह नहीं है, Specific लेकिन नहीं हो मेरे ख्याल से सकती। बेहतर ये होगा कि वो आप किसी जाके physician डॉक्टर से के पास एग्जामिन करवा दिखा के, दें, बिल्कुल। एग्जाम करा ले जेको तव्हां ॾेखारियो डॉक्टर खे, थोरो बहितर इहो थींदो त तव्हांजी जेको आहे उहो ई वधीक ॿुधाए थो सघे। राति जी निंड जो ख़्यालु कयो त तव्हां निंड बहितर कयो। ऐं असांजे डायरेक्टर साहब जी ख़ासि तव्हांखे इहा एडवाइस आहे त विहाणो चेंज कयो। थी थो सघे विहाणो चेंज करण खां पोइ तव्हांखे मसइला न थियनि, अक्सर ईअं बि थींदो आहे न, विहाणो चेंज थी वेंदो, राति जी निंड न ईंदी आहे मथे सां। हेठि न रखे। बिल्कुलु। सो हाणे साईं तामिर भाई तव्हां खां पुछंदासीं कहिड़ो था कलाम कहिड़ो था ॿुधायो, छो त म्यूज़िक जो थोरो हाणे ज़रूरत महसूसु थिए पई। मूं जॾहिं को दियो जलायो मूं जॾहिं को दियो जलायो सोर के दो हवा लगायो सोर के दो हवा लगायो मूं जॾहिं को दियो जलायो हिकिड़ो माण्हू यार अचणो पर हिकिड़ो माण्हू यार अचणो पर हिकिड़ो माण्हू यार अचणो पर मूं सॼो घर खणी सजायो मूं सॼो घर खणी सजायो ज़ोर केॾो हवा लगायो मूं जॾहिं को दियो जलायो
चाहियूं था तोखे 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 चाहियूं था बहस न ते कर न जायूं बहस न ते कर न जायूं जोर के दो हवा लगायो जॾहिं को दियो जलायो हाल इमदाद जो पूछो चाहता हाल इमदाद जो पूछो चाहता हाल इमदाद जो पूछो चाहता अग मिड़े सूर कुछ सवार हुआ अग मिड़े सूर कुछ सवार हुआ जोर के दो लगायो जॾहिं को दियो जलायो ला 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 ज़बरदस्त मूं जॾहिं को ॾियो जलायो आहे ज़ोर केॾो हवा लॻायो आहे ख़ूबसूरत ऐं एवरग्रीन शाइरी इमदाद हुसैनीअ जी ऐं बहितरीन गायकी तामीर ट्रिब्यूट कयोसीं इमदाद साहब खे बिल्कुलु बिल्कुलु हुनजो ट्रिब्यूट हुयो ऐं पर वक़्तु थियो नंढड़े साईअ जो नाज़रीन ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ वरी ईंदासीं वरी अञा ख़ूबसूरत कलाम आहिनि जेके तामीर हुसैन साहब सां असां ॿुधंदासीं ऐं डॉक्टर साहब सां बि ॻाल्हाईंदासीं तमामु बहितरीनु गुफ़्तगू आहे कचहरी जारी आहे तव्हां कॉल्स बि कजो ॾिसंदा बि रहो किथे न वञिजो ॾिसंदा रहो सलाम सिंध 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 जी वेलकम बैक नाज़रीन हाज़िर आहियूं ब्रेक खां पोइ ऐं सलाम सिंध में ख़ूबसूरत कचहरी जारी आहे बहितरीनु महिमान असां सां गॾु आहिनि ऐं ख़ूबसूरत मौसीक़ी त हूंदी आहे हर रोज़ जी तव्हां ॿुधायो मूंखे सर जॾहिं तव्हां यूनिवर्सिटी में एज़ अ लेक्चरर तव्हां कई ॻाल्हि त अच्छा अॼुकल्ह जे नौजवाननि जो तव्हां ज़िक्र कयो त उन्हनि में जेको आहे टेक्नोलॉजीअ जो दौरु आहे सहूलियतूं एॾियूं आहिनि पर तव्हां त अञा पाण यंग आहियो एॾो कुझु कीअं पढ़ी वियो भला न मां वक्त खां अॻु में इहो जंप कंदा कंदा जीअं मैट्रिक तकड़ में कबी आहे इंटर तकड़ में कबी आहे ईअं थो लॻे पीएचडी एॾा मास्टर त मुंहिंजे ज़हन में ईअं लॻो को माण्हू अहिड़ो ईंदो जेको मतिलबु वॾी उमिरि जो को हूंदो माशाल्लाह यंग आहियो एॾो पढ़ी विया आहिनि एतिरी नंढड़ी उमिरि में हा असल में मां इहो जेको पीएचडी जो ज़िक्र कयां थो न पीएचडी चैलेंजिंग आहे पाकिस्तान में न जी 8 साल लॻी सघनि था असांजा अहिड़ा दोस्त आहिनि जिन जा 10-12 साल बि लॻनि था पर इन जो ड्यूरेशन आउट ऑफ कंट्री में जिथे यूनिवर्सिटीज़ उन्हनि खे फंडिंग करे थी न उतां इहा वधि में वधि जेको आहे मैक्सिमम 3 सालनि जे अंदरि थी वेंदी आहे हिते असां वटि कुझु एडमिनिस्ट्रेटिव मामलात अहिड़ा आहिनि क्राइटेरिया अहिड़ा आहिनि छो त थीसिस ॿाहिरि मुल्क वेंदो आहे आउट ऑफ कंट्री उहे बि लेट करे सघनि था हितां हाणे मूं पाण बि गैप काफ़ी कयो आहे न त हींअर ताईं मुंहिंजी पीएचडी जेकॾहिं
एमफिल लीडिंग टू PhD हुजे हींअर ताईं थी वञा मां जॾहिं एमफिल जो ॾिनो पिए इहो वाइवा त हिकिड़ो फेमस पाकिस्तानी स्कॉलर आहे डॉक्टर आज़म चौधरी जी रिटायर्ड आहे हिन में पॉलिटिकल साइंस वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी जो त उन मूंखे पहिरें ॾींहं ते इंटरव्यू खां पहिरियां चई बेटा आपको मुबारक हो अगर आपकी PhD है मैंने कहा सर ये तो मेरा एमफिल है एमफिल असल में 18 ईयर्स ऑफ एजुकेशन आहे हींअर कुझु ऐसी सी डिग्रियूं चेंज कयूं जेके तव्हां असां BA कंदा हुआसीं BSc 2 साल जा हींअर 2 साल जी न आहे BS प्रोग्राम आहे हाणे BS 4 साल कॾहिं कॾहिं बोर्ड ते लिखंदो आहियां BSc आप एब्रीविएशन बताएं घणनि ॿारनि खे पुराणी BSc या त बैचलर ऑफ स्टडीज़ चवंदा आहिनि बैचलर ऑफ साइंस चवंदा आहिनि जॾहिं त इहा बैचलर ऑफ स्टडीज़ हाणे कंबाइंड आहे 14 ईयर्स ऑफ एजुकेशन ॿार असल में जेकॾहिं ॿारनि खे सभु मालूमात आहे पर ॿार घणो टाइम सोशल मीडिया ते वेस्ट थो करे सचेतन में सभ खां पहिरियों प्लेटफॉर्म जेको घणो टाइम था ॾियनि फेसबुक ते वेठा था रहनि फेसबुक ते छो त अपडेट ईंदी रहंदी आहे मिंटनि में फ्रेश कंदासीं सेकंड ते बि खां मोकिलियो हूंदो हींअर आयो आहे 5 मिंटनि उहो खां ॿी पोस्ट उन ते जेके कमेंट्स आहिनि उहे पब्लिक आहिनि पोइ उन्हनि जा बि उहे मैसेज पढ़ंदा आहिनि छो त माण्हू तव्हां ॾिसो हींअर सियासत आहे का बि डिबेट हिकिड़ी अहिड़ी बि थी सघे थी जंहिंजे ज़रिए हाणे जीअं करंटली कीअं माना वारो जेको इहो थियो इहो वायरल त हुन पुछियसि तव्हां सैलाब जे टाइम केतिरी ख़िदमत कई गाॾियूं मोकिलियूं उन चयो इहो कीअं माना हाणे थी सघे हुनजो क्वेश्चन हुजे सीनियर सियासतदान आहे असां त तनक़ीद नथा करे सघूं पर घणनि असां ॾिठो स्टूडेंट पढ़ंदड़ बि उन ते कमेंट पढ़ंदा हूंदा या इहो हाणे इहो बि हींअर हुननि खे फाइनल एग्ज़ाम्स जे टाइम या तालीम जे टाइम वेस्ट थो थिए सोशल मीडिया जो जेकॾहिं हू इस्तेमालु कनि था त पोइ पॉज़िटिव कनि पॉज़िटिव नथा कनि हींअर हुननि वटि फैसिलिटीज़ बि मौजूदु आहिनि इंट्रस्ट कंदा डिस्ट्रैक्शंस घणियूं अची वियूं आहिनि ॿियो माना माण्हू ग़लति राहनि ते वधीक था वञनि ॿियो को एजुकेशन आहे को एजुकेशन में हींअर मां जेके बि तक़रीबन रिज़ल्ट ठाहियां अथनि मेजॉरिटी में गर्ल्स जी पोज़ीशन थी अचे बिल्कुलु ईअं ई आहे पर हू ईअं चवंदा आहिनि थी सघे सर फेवर ॾींदा हुजनि फेवर कोई न आहे सिंसियरिटी ऐं सीरियसनेस सां कमु कनि न माशाल्लाह मां तव्हांखे ॿुधायां असां बि पढ़ियासीं ऐं मतिलबु असांजूं नियाणियूं अॼुकल्ह जे दौर जूं छोकिरनि खे पुठिते रखी वेठियूं आहिनि ऐं पर जॾहिं छोकिरा बि कॉम्पिटेंट त वाकई में अॼुकल्ह जी नियाणी पर हू घणियूं थोरो सेंसिटिव आहिनि न सीरियस थी वियूं आहिनि त रिज़ल्ट असांजो पेरेंट्स ॾिसी छा चवंदा असां फुल टाइम पेरेंट्स खां इजाज़त वठी यूनिवर्सिटी में वञनि थियूं मैच्योरनेस ऐं सीरियसनेस लेवल बि जेका आहे उहा नियाणियुनि में वधीक आहे छोकिरनि में पिखरियल हूंदो आहे असां कोई असाइनमेंट रिसर्च वर्क बि ॾींदा आहियूं हू टाइम ते करे ईंदियूं आहिनि एज़ कंपेयर टू हुननि जे लेकिन हू बि कोई मेजॉरिटी में ईअं न आहिनि मेजॉरिटी न आहिनि काफ़ी कॉम्पिटेंट आहिनि हाई लेवल जा आहिनि हू कमु बि कनि था पर इन ते इहो पंहिंजो टाइम वेस्ट न कनि छो त ॾिसनि था कॉम्पिटिशन जो दौर आहे असां वटि मार्केट जॉब तमामु घटि आहे छो त हायर एजुकेशन रखंदड़ इवन PhD जी बि रिपोर्ट आहे बेरोज़गार वेठा आहिनि उन हिसाब सां इन्हनि स्टूडेंट्स खे असां चवंदा आहियूं त अव्हांजो BS प्रोग्राम त का तालीम कान्हे इन ते तव्हांखे अॻियां एडमिशन मिलंदी बिल्कुलु ईअं ई या ईअं न आहे त तव्हांजी ग्रेजुएशन त अञा स्टार्ट आहे ऐं असां वटि चवंदा आहिनि ग्रेजुएशन थी वई त नियाणीअ जी शादी करायो बसि पढ़ी वेठी अञा था करे ग्रेजुएशन त करे वेठी नौकरी खपे या वरी तालीम या शादी करायोसि बसि ग्रेजुएशन असां वटि ईअं सम्झो वेंदो आहे त ॼण मतिलबु हाणे सॼी तालीम असां करे वेठासीं पर अञा त इहा त स्टार्ट हूंदी आहे इन खां पोइ MPhil थी थिए PhD थी थिए डबल PhD डबल मास्टर डबल उन खां पोइ पोस्ट डॉक थी थिए तालीम त जारी रहे थी रिसर्च त उनजी को बैरियर्स न आहिनि बिल्कुलु ईअं उनजी त हिकिड़ी अलॻि दुनिया आहे जीअं रिसर्च पेपर लिखणु असां पाण कॉन्फ्रेंसिस ते बिल्कुलु ॾाढो घणो ॿियो कुझु बि आहे जी तामिर भाई तव्हां ॿुधायो त जॾहिं तव्हां ॾिसंदा आहियो अॼुकल्ह जी जीअं हुननि बि ॿुधायो अॼुकल्ह जी नियाणी ॾाढी सुजाग बि आहे सिंध बि सुजाग आहे एम्पावरमेंट जो दौर बि हली रहियो आहे त जॾहिं ज़ाहिर आहे तव्हां ॾिसो था अहिड़े क़िस्म जो त तव्हांजी सिंगिंग जी फील्ड में तव्हां ॾिसो त सिखी करे उन फील्ड में बि नियाणियूं ऐं असांजूं जेके लेडीज़ आहिनि तमामु सुठो कमु करे रहियूं आहिनि पर पोइ बि अॼुकल्ह उहा शइ न आहे मतिलबु उहा सीरियसनेस सिंगिंग में बि लेकिंग आहे असां वटि फीमेल्स आहिनि त खोड़ सिंगर आहिनि पर सिंगर न निकिती आहे हा छो आहे भला छा वजह उनजी वजह आहे त हिकिड़ो त उहो सिखिया वठनि कोन थी उहो शागिर्द आहिनि सोशल मीडिया जूं फेसबुक जूं शागिर्द आहिनि उहो यूट्यूब जूं शागिर्द आहिनि उस्तादनि खां सिखनि नथियूं बसि थोरो ॻाइणु अचे थो कंप्यूटर ते रिकॉर्ड था कनि ऐं हुनखे लाइव ॿुधणो त तव्हांजो दिलि कंदो त मां त हीअ असल सिंगर जी ख़बर लाइव में पवंदी आहे बसि हिनखे रिक्शे जो किरायो बि न ॾिजे हिनखे हिन सां टाइम ज़ाया कयो आहे असांजो ऐं जेके कमु वारा आहिनि उहो घरु वेठा आहिनि ऐं जेको ॾिसो न हींअर मूंखे चवणु न खपे त नंबर 2 माल जेको आहे न उहो विकामजे पियो नंबर 1 माल हिते सड़े पियो ॿी ॻाल्हि इहा कई त नई जनरेशन
असल में गर्ल्स में जेके बॉयज़ में इहो फ़र्क़ु आहे त बॉयज़ जेको आहे न उहो असांजे माशरे में जेको आहे उहो सम्झो सभु कुझु मां ई आहियां, औरत कुझु न आहे, पर औरत सभु कुझु आहे, माउ बि आहे, भेण बि आहे, धीउ बि आहे, ऐं पंहिंजो माना ज़ाल बि आहे, न्याणी बि आहे, पर लेडीज़ जो उन करे फोकस वधीक हूंदो आहे त उनजो सॼो जेको कॉन्संट्रेशन हूंदो आहे पढ़ाई ॾांहुं हूंदो आहे, अदर टाइम जॻह ते न हूंदो आहे, स्टूडेंट्स जो हर पासे ध्यानु हूंदो आहे, इन करे हू पंहिंजो वक़्तु ज़ाया थो करे सोशल मीडिया ते, ऐं ही तमामु बहितरीनु शइ आहे, मिसयूज़ थिए पियो इहो मोबाइल, बेहतरीन शइ है पर मिसयूज़ थिए पियो। बिल्कुल यही है। और यही डॉक्टर जो बात कर रहे हैं, अब आपने मुझे बताया कि आपको सिंधी समझ आती है। बिल्कुल बिल्कुल समझ, ये बहुत अच्छी बात है क्योंकि हम जो बात कर रहे हैं वो जाहिर है हमारी जो ऑडियंस है वो सिंधी है, तो हमें उसमें बात करनी पड़ेगी, लेकिन ये बहुत ज़रूरी है और हमारी यही ज़बानों का एक फ़ायदा है। मैं समझती हूँ कराची में रहने वाला हर फर्द चाहे वो सिंधी बोले या ना बोले वो सिंधी है, क्योंकि हम सिंध से वाबस्ता हैं। बिल्कुल। तो आप ये बताएं कि ये जो इस तरह की यंग जनरेशन का जो मसला है, तो अब नींद पूरी भी नहीं है, सोशल मीडिया का यूज़ भी बहुत है, सर ने बताया कि भाई वो लापरवाही भी बहुत है, और यूट्यूब का म्यूज़िक एंटरटेनमेंट और ये फैक्टर भी ज़्यादा आ गया है। इन सब चीज़ों का आपके माइंड पर, आपकी सेहत पर क्या असर होता है, और क्या ये कभी आगे जाके आपका एपिलेप्सी या मिर्गी के खदशात बढ़ा सकता है ये सारे की? देखिए, जो सोशल मीडिया वाली जो बात है ना, अगर उसके फ़ायदे हैं तो उसके नुकसानात बहुत ज़्यादा हैं। और फिर हमारे जो नौजवान जो स्पेशली जो बॉयज़ हैं उनमें इतनी वो जो सोशल मीडिया पे दिखाया जाता है वो कुछ और होता है और दरअसल हकीकत वो कुछ और होती है। तो उसी की उसमें अब हर कोई एक रेस में भाग रहा है, उसको कुछ करना नहीं है, सिर्फ पैसे कमाने हैं, विदाउट एनी एजुकेशन, विदाउट कुछ किए हुए, मेहनत किए हुए भी नहीं। शॉर्टकट का ज़माना है और ये शॉर्टकट लॉन्ग रन के लिए नहीं चलता है। तो अफसोस के साथ यही है। जहाँ तक हमारी मिर्गी का जो ताल्लुक है, मैं ये कहूँगी कि इसमें भी शॉर्टकट्स यूज होते हैं। मिर्गी की जो डायग्नोसिस होती है वो सिर्फ और सिर्फ एक डिटेल हिस्ट्री होती है। सही। आप ये कहें कि कोई अगर आपके पास एक पेशेंट आता है, आप ये टेस्ट करवा लो, वो टेस्ट करवा लो, वो टेस्ट करवा लो, उससे डायग्नोसिस कभी भी नहीं बनती है। वो आपको हेल्प करेगी मजीद। अच्छा। लेकिन डॉक्टर जो है वो, और जिस तरीके से आप हिस्ट्री लोगे और उसमें टाइम देना होता है, तो फिर डायग्नोस होगा कैसे, पता तो कैसे वो चलेगा? आप हिस्ट्री से होती है, क्या हुआ क्या नहीं हुआ। आप एनी शाहिद से आपको पता करना होता है, आपको डॉक्टर का काम करना है। इस तरह जैसे आप जासूस हैं, जासूसी करके उगलवाना होता बहुत सारी चीजें। आपको एक लॉयर की तरह उनको कॉन्ट्रडिक्ट, क्योंकि मरीज या तो बताता नहीं है या फिर वो ज्यादा एग्जैक्टली। लेकिन मिर्गी वो बीमारी है जो कि सिर्फ और सिर्फ डॉक्टर डायग्नोस करता है। और ये नहीं है कि आप अपने बेयर हैंड से और ये मोस्टली जैसे आपने बताया कि है, तो फिर ये किस कोई खास उम्र का कोई हिस्सा है जब इसके इम्कानात बढ़ जाते हैं, या बचपन में भी हो सकती है? हाँ, एक्चुअली मिर्गी जो है वो बचपन में, बच्चों में और नौजवानों में होती है, और एक दूसरी पीक आती है जो कि 60 प्लस या बड़ी उम्र के लोगों में होती है। अच्छा, जो बच्चों में होती है उसकी कोई ज़्यादातर वजह नहीं होती है, हो भी सकती है लेकिन उनमें ज़्यादातर। और जो वो सेकंड पीक आती है वो उनमें वजह होती है। जैसे कि कोई एक 60 ईयर ओल्ड कोई है जिसको हाई ब्लड प्रेशर है, डायबिटीज़ रही है, वहाँ भी अवेयरनेस नहीं है, वो लोग थोड़े दिन खाते हैं छोड़ देते हैं, देन दे गेट अ स्ट्रोक हो जाता है, तो डैमेज हो जाता है दिमाग में। तो जो भी हिस्सा डैमेज हो जाएगा वहाँ से मिर्गी के दौरे होने के तवक्कुआत ज़्यादा हो सकते हैं। सो रोड ट्रैफिक एक्सीडेंट्स आपके हो रहे हैं हमारे, तो मिर्गी हमारे यहाँ उसकी वजह से बहुत ज़्यादा है। हमारे यहाँ बैड ऑब्स्टेट्रिक्स यानी जचकी का जो तरीक़ेकार है वो सही नहीं है। तो बच्चा जब पैदा होता है तो उसको अगर सही से ऑक्सीजन नहीं मिलती है तो दिमाग के ऊपर वो निशानात नज़र नहीं भी आएंगे, लेकिन अगर छोटा सा भी निशान हो जाए तो वहाँ से मिर्गी हो सकती है। और हम सब यहाँ जो बैठे हुए हैं उनमें 1% चांस होता है कि हमारी ज़िंदगी में एक दफ़ा दौरा पड़े, ठीक है, लेकिन वो ये हर इंसान का होता है। हर इंसान में 10% ये
चांसेस हैं, ठीक है। और वो जो 10% में अगर एक दफ़ा बढ़ गया तो उसमें से अबाउट से 25% उन लोगों में से मिर्गी हो सकती है। मिर्गी हो सकती है। वाह जी। वाह, जबरदस्त। ये तो बहुत अच्छे तरीके से आपने इसको और लेकिन वो जो detail एक दफ़ा दौरा पड़ता है वो मिर्गी नहीं होती है, लाजमी नहीं है कि वो लाजमी नहीं है। ठीक और हर ठीक दौरा मिर्गी का दौरा नहीं होता, नहीं और भी होता। वजूहत ये भी बड़ी अच्छा। और एक तो हमारे यहाँ वो भी बड़े मसले ना कि मिर्गी हो गई तो डॉक्टर क्या करेगा, डॉक्टर को नहीं पता। कोई हाँ चप्पल सुंगा दो या किसी पीर बाबा के पास ले जाओ, कोई लोहे की कोई चीज होती है कहते हैं वो उसके करीब ले जाओ, उससे पकड़ा लो। तो ये सारी चीजें, ये क्या चीजें, ये मिथ्स हैं क्या? इन चीजों का वाकई में असर पड़ता है? ये मिथ्स ही है ना, क्योंकि देखिए अचानक से होता है, अचानक से खत्म हो जाता है। तो अब कुछ तो करना है। तो बाय द टाइम आप जूता निकाल के मुंह के नाक के तरफ ले आएंगे वो सही हो तो उसको सही होने का होता ही है। तो लोग समझते हैं कि तो वो ये समझते हैं इसकी वजह से हुआ है, क्योंकि हालांकि वो वैसे भी उस टाइम पे खत्म हो जाना था। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तो और ये यहाँ का नहीं है, स्कैंडिनेवियन कंट्रीज में वो कहते हैं कि गंदा सड़ा लेदर का जो जूता होता है वो आप सुंघाएं। बहुत सारे लोग प्याज के साथ आते हैं कि यू नो लाइक के उसके ऊपर। अब ये सारी जो बातें हैं ना, ये हर लेकिन अच्छा अगर कोई हेल्दी इंसान है, ठीक है, वो अप टू डेट भी है, उसने हर ईयरली अपने सारे टेस्ट भी वो करवा रहा है, तो फिर भी कैसे पता चलेगा कि भाई अब क्या इसका ब्लड शुगर से कोई वास्ता है या अपने हार्ट के किसी मसले से वास्ता है? कि कैसे पता चले कि अब मेरी ये वाली रीडिंग्स बढ़ गई हैं तो हो सकता है कि मुझे कभी भी मिर्गी का दौरा पड़े? मतलब उसको वो प्रिपेयर कैसे हो भाई, जो ऑलरेडी तैयार है फिर भी उसको पता नहीं है कि कभी भी उसको पड़ सकता है? आप प्रिपेयर, आपके पास टाइम ही नहीं होता है, आपको पता नहीं है, यू डोंट नो एनीथिंग। आई मीन इट्स नॉट नेसेसरी कि हर किसी को हो या कुछ हो, तो ऐसी कोई बात। लेकिन प्रिपेयर्डनेस में ये है कि आपको पता होना चाहिए कि ये क्या बीमारी है, उसका इलाज है, जब दौरा पड़ता है क्या करना चाहिए आपको, और घबराना नहीं चाहिए एंड कंटिन्यू विद योर लाइफ। और उसके फर्स्ट मतलब अगर किसी को पड़ रहा है, हम लोग बैठे हुए और कभी अल्लाह ना करे हमारे बैठे बैठे किसी को पड़ जाए, तो आसपास के जो दूसरे लोग हैं हमें क्या करना चाहिए? फिर पहली बात, आप घबराए नहीं। दूसरी घबराना नहीं है जी, घबराना नहीं है, घबराना नहीं है आपको, गिर जाना है आपने, आपको पैनिक नहीं होना है, ठीक है। दूसरा ये है कि आप ओवरक्राउड ना करें उस शख्स को जिसको मिर्गी के दौरे, यानी अच्छा दौरे भी अलग अलग किस्म के हैं, लेकिन मैं जनरलाइज जो समझ में आते हैं कि झटके पड़ते हैं, जब उनको झटके पड़ते हैं आप उनको लिटा दें, एक करवट से लिटाएं, क्योंकि उसमें थूक होती है, फ्रॉदिंग होती है, तो वो रिलीज सांस की नलकी में ना जाए, तो वो साइड से आप लिटा दें, रिलीज होना बेहतर होता है। वो आप साइड में करेंगे तो वो ड्रूलिंग शुरू हो जाएगी। आप उनका जो अगर कॉलर का बटन है, टाई पहना हुआ है या बहुत ही क्लोज गले के अंदर दुपट्टा है, आप उसको हटा दें। आप टाइम करें कि कितनी देर के लिए ये हो रहा है, वो नोट करें, कितने सेकंड के लिए, कितने मिनट्स के लिए उसको वो पढ़ रहा है। और आप ये देखें कि क्या कर रहा है वो, और ये चीज़ आपको डॉक्टर को बतानी है। इसमें पेशाब अगर खता हो जाती है तो कोई बात नहीं है, आप उसको रिलैक्स करवाएं, आप उसको सारा कुछ करवाएं। ये दौरा कुल वही वाली बात है कि डिपेंड्स अपॉन के 30 सेकंड्स कभी कभार उससे भी कम होता है, और 1 मिनट 2 मिनट के लिए रहता है। उसके बाद नॉर्मल होने के बाद हो सकता है कि वो शख्स थोड़ी देर के लिए सो जाए, ठीक है। तो वो मिर्गी का हिस्सा नहीं है, लोग समझते हैं कि वो मिर्गी का हिस्सा है, वो होश में ही नहीं आया, तो वो मिर्गी का हिस्सा नहीं है। बहुत अहम चीज़ ये है कि जब उनको दौरा पड़ता है मुंह में कुछ भी नहीं डालना है, ना लिक्विड, ना सॉलिड, ना दुपट्टा, पानी पिला रहे होते हैं, कोई दवाई पिलाओ, ना चम्मच, कुछ भी नहीं, क्योंकि आप जो होना होगा वो तो होगा ही, लेकिन अगर आप कुछ करेंगे तो उसमें ज्यादा कॉम्प्लिकेशंस होने के तवक्कुआत हैं। ठीक ठीक, बिल्कुल ज़बरदस्त। तव्हां व्यूवर ॿुधो हूंदो हिनखे बिल्कुलु डिटेल में डॉक्टर सम्झायो आहे त जॾहिं मिर्गी पए थी त उन दौरे खे कहिड़े तरीक़े सां हैंडल कयो वञे, कीअं पवंदो आहे, कंहिंखे पवंदो आहे, पर वधीक बि अॻिते हिन ते अञा डिटेल में जेको आहे असां ॻाल्हाईंदासीं। पर हींअर वक़्तु थियो आहे त हिकिड़ो सॉन्ग थी वञे। तामीर साहब कहिड़ो था हींअर असांखे कहिड़ो था सॉन्ग? मां तव्हांखे ॿुधायां, मेडिसन साहब जो ख़ूबसूरत गीत आहे ऐं मसूर अहमद साहब उनजी पोइट्री आहे। मुंहिंजी खुशनसीबी है तो एक प्रोग्राम असां गॾु हुआसीं 94 में, उनके आनर में एक प्रोग्राम हुआ था मसूर अनवर साहब के, तो उन्होंने कहा था कि तामीर भाई
मेरे वहाँ प्रोग्राम में आइएगा। तो मुझे नहीं पता था कि ये गीत इनका है। तो मूं हिते ॻायो गई तो वो सो मां हेठि आयुसि त मूंखे दोस्त चयो तो ख़बर है कंहिंजी शायरी मुझे मूंखे न ख़बर चई मसरूर अनवर साहब जी शायरी है। तो मैं जाके मिला तो उन्होंने मुझे एक शील्ड दी थी अपनी तरफ से मसरूर अनवर साहब। तो मेरे लिए उन्होंने गीत भी लिखे थे। मैं लाहौर सेंटर में भी मैंने काम किया। तो मैं आज वही गीत मैं मसरूर अनवर साहब को और मेहदी हसन साहब को डेलीट कर रहा हूँ और अपना सोहेल राना साहब को मैं डेलीट करता हूँ। ये गीत बड़ा खूबसूरत सा गीत है। जबरदस्त, बिल्कुल। मुझे तुम नजर से गिरा तो रहे हो, मुझे तुम कभी भी भुला ना सकोगे। न जाने मुझे क्यों यकीन हो चला है, मेरे प्यार को तुम मिटा ना सकोगे। मुझे तुम नजर से माशाल्लाह माशाल्लाह। नजर से माशाल्लाह साहब माशाल्लाह। कभी नाम बातों में आया जो मेरा, तो बेचैन हो के दिल थाम लोगे।
वाह वाह वाह, ज़बरदस्त, बेहतरीन, मदहोश कंदड़ धुन, मदहोश कंदड़ कलाम, ज़बरदस्त, क्या बात है, बेहतरीन। फ़ाज़िल साहब। हिकिड़ो शहर तारीफ़ मौला थी सलामत चुको आहे ई न, शहर मां वापसि अचण में थोरो टाइम खपंदो आहे असांखे, छो त असां सफ़ा हुन में हलिया विया आहियूं, अलाए कहिड़े हिकिड़े ॿिए जहान में। सो नंढड़ी साई आहे, साई वठूं था, साई खां पोइ वरी वापसि ईंदासीं। ॾिसंदा रहो सलाम सिंध। Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh. जी वेलकम बैक नाज़रीन, वेलकम कयूं था तव्हांखे, भलीकार कयूं था। ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं, ॾाढी ख़ूबसूरत कचहरी पई ऑफ द रिकॉर्ड बि। असां ब्रेक में ॾाढी गपशप कईसीं डॉक्टर साहब तामीर भाई साहब, ज़बरदस्त असां ॾाढी कचहरी कईसीं जो असांखे अंदाज़ो ई न थियो त टाइम ख़तम थी वियो आहे। हाणे तव्हां सां कचहरी करण जो टाइम अची वियो आहे। त अच्छा तामीर साहब, तव्हां ॾाढो हिकिड़ो ख़ूबसूरत वर्सटैलिटी आहे, तव्हां पंजाबी, सराइकी, बलोची, सिंधी, घणो कुझु ॻातो आहे न। सभ खां वधीक दिलि जी राहत जेका आहे उहा कहिड़ी ॿोलीअ में ॻाइण में ईंदी आहे? सभिनी ॿोलियुनि में जेका तव्हांखे अचे थी न, उहो तव्हां हुन में प्रॉपर थिंग सां इन्वॉल्व थींदव। तव्हांजी पंहिंजी ॿोली आहे। मां पंजाबी ॻाल्हायां त पंजाबी मुंहिंजी ज़ुबान आहे, मां सिंधी ॻाल्हायां त सिंधी मुंहिंजी ज़ुबान आहे, मां अगरि उर्दू ॻाल्हायां त मुंहिंजी ज़ुबान आहे, छो त मां पंहिंजी ज़ुबान मां ॻाल्हायां पियो, कंहिंजे ॿिए जे मुंहं मां नथो ॻाल्हायां। USB मुंहिंजे अंदरि पियल आहे, बिल्कुलु कंहिंजे अंदरि न आहे। ऐं मौसीक़ी त वरी अहिड़ी आहे जंहिंजी का ज़बान ई न। भई मां ॿुधनि, कंहिं बि ॿोलीअ में मौसीक़ी हुजे त मां तव्हांखे मिसाल ॾियां, असर कंदी आहे। शाम जो ही पैर नाम असां जेके बरकत अली भट्ट जो फेमस गानो आहे, उनखे अदा जेको असांजो मुंहिंजो भाउ बि आहे, बरकत अली बहितरीनु दोस्त बि आहे, असां सभु फनकार पाण में दोस्त आहियूं, जस्ट लाइक फैमिली मेंबर, जेकी बि असांजी पंहिंजी हिकिड़ी बिरादरी आहे। सो इहो गीत मां जेके फंक्शन थींदा कराची में, मिनिस्टर्स ईंदा हुआ, मोइन अख्तर साहब, अलाह उनखे गरी करे रहमत करे, अलाह करवट करवट उनखे जन्नत नसीब करे, इंसान फनकार हो। उते मां इहो गीत ॻायो पंहिंजो शाम जो ही पैर, मां ॻाईंदो हुउसि। पोइ हिकिड़े हंधि वेठा हुआसीं खिपरो, मां अरशद महमूद ऐं मुंहिंजो दोस्त काशिफ़ निज़ामाणी साहब। सो हुननि चयो त यार उहो गीत ॿुधाए, मां ॿुधायोमांसि त उनखे काशिफ़ निज़ामाणी चयो उनखे त यार अरशद तूं उनखे उर्दू में छो नथो करीं? पोइ हुन उनखे उर्दू में कयो, हो सके तो मेरा एक काम करो, शाम का एक पहर मेरे नाम कयो। पोइ मूं कयो राहत मिले थी दर्द में, मां प्यार था सदके। पोइ मूं उनखे मां जेको कयो आहे उहो मां तव्हांखे ॻाए ॿुधाईंदुसि तव्हांखे। बिल्कुलु बिल्कुलु, ज़रूरु ॿुधंदासीं इहो बि, बिल्कुलु। अच्छा, इन हवाले सां अॻिते ॻाल्हाइबो ऐं जेके तामीर भाई चयो इहो बि ज़रूरु ॿुधंदासीं। पर सर तव्हां इहो मूंखे ॿुधायो त जॾहिं तव्हां जेके ॻाल्हि कई त तव्हां सोशल मीडिया जो बि दौरु आहे, सीरियसनेस बि घटि आहे, माण्हुनि खे डिस्ट्रैक्शन बि घणियूं आहिनि, त तव्हां जॾहिं पढ़ियो स्पेसिफिक तव्हांजी PhD अञा तव्हां चओ त अञा थी न आहे, अञा थियणी आहे, कंटिन्यूअसली हले जी जी अंडर प्रोसेस आहे। त वरी जॾहिं थी वेंदी, PhD बि थी वई, हलो सही आहे, तव्हां मास्टर्स बि करे छॾी, सभु करे, एतिरी यूनिवर्सिटी में तव्हां पढ़ाए बि वठो, तव्हां अहिड़ा शागिर्द आहिनि जेके तव्हां खां पढ़ी अॻिते निकिता आहिनि। पोइ भला कोई हिकिड़ो गोल आहे जंहिंजे लाइ एॾी जाखोड़ कयो था त भला ज़िंदगी में बसि हे करिणो आहे, हुनजे करे हे सभु कम कयो था, या सॼी जेका तव्हांजी जद्दोजहद आहे जारी आहे? असल में इंट्रस्ट जेका आहे न, टीचिंग जेको मुंहिंजो हिकिड़ो जेको आहे न पैशन आहे, प्रोफेशन न आहे, त मां हुनखे इहो ई बसि एडॉप्ट कयां। हिकिड़ो कारोबार आहे, जीअं अॼु काफ़ी अहिड़ा तालीमी इदारा आहिनि जेके पेरेंट्स बि सम्झनि था फॉर द पर्पस ऑफ बिज़नेस हूंदो, बिज़नेस था कनि, तालीम खे बिज़नेस, तालीम ईअं आहे न, तालीम खे जेको तव्हां कई वेठा हुजनि, फॉर एग्ज़ाम्पल कोई PhD आउट ऑफ कंट्री खां करे थो अचे, पर पंहिंजे माण्हुनि खे नथो ॾे, उहो इल्मु शेयर ई नथो करे, न काथे पढ़ाए थो न कुझु। इहो इल्मु मां सम्झां थो प्रैक्टिकल लाइफ में कहीं कम जो न आहे। वाह वाह, ज़बरदस्त। इन ॻाल्हि ते कॉलर आहे, बेहतरीन ॻाल्हि कई तव्हां। जी हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, या अली मदद। या अली मदद, केरु आहियो साईं, किथां पिया ॻाल्हायो? अदी अंसार को सब ॻाल्हायां, गुलशन अदीद कराची का, असां पुराणा ॻाल्हायूं सिंधी जा भेण। कुर्ब कुर्ब तव्हांजा, कहिड़ा आहियो? गुलशन अदीद में रहो पिया, प्रोग्राम ॾिसो पिया असांजो, को तव्हांखे सवाल करिणो आहे, को कुझु चवणो आहे? हा दो वेठो आहे प्रेस क्लब ते VIP गाना चया, सिंधी माण्हू सुहिणा माण्हू असां आयासीं प्रेस क्लब ते। वाह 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 वाह, ज़बरदस्त। माना तव्हां बाज़ोक माण्हू आहियो, मौसीक़ीअ जी ॼाण रखो था ऐं साईंअ खे ॿुधो अथव। अदी असां हर प्रोग्राम ॾिसंदा आहियूं, चाहे सिंधी चैनल कहिड़ो बि हुजे, को बि शो मिस न कंदा आहियूं, सभिनीनि चैनलनि ते ॻाल्हाईंदा आहियूं भेण। ज़बरदस्त ज़बरदस्त, बहितरीन। तव्हां जहिड़ा कॉलर ई आहिनि जेके प्रोग्राम जी शान हूंदी आहे, ॾाढो बहितरीन टॉपिक ते ॻाल्हायूं था पिया। सिंध टीवी खुलियो, शुरूआत खां ई अदी किरण हूंदी, रिकॉर्डिंग कंदी, बास्ता मलिक हूंदो, ऐं आस्ता मलिक जे मूं वटि अॼु जे प्रोग्राम में जेके असां वटि गेस्ट आहिनि, तव्हां इन्हनि खां कुझु पुछणु चाहींदा? डॉक्टर साहिबा असां सां गॾु मौजूदु आहे, तामीर साहब का फरमाइश आहे का तामीर भाउ जे लाइ?
हाँ तामिर भाग्य ये वरदादी हो गानो लाज़मी चे सोना माण्हू सिंधी सिंधी आयूं। बस ठीक, महिरबानी कुर्ब तव्हांजा ज़रूरु तव्हांजी फरमाइश लॉक थी वई आहे सर। हाणे इहो तव्हांखे इहो करिणो आहे, बिल्कुलु फरमाइश असांजे कॉलर जी आहे ऐं इहा तव्हांखे पूरी करणी आहे। थैंक यू फॉर कॉलिंग, ॾिसंदा रहो प्रोग्राम सलाम सिंध जी। त वाकई में हा तव्हां वरी जेका ॻाल्हि पई थी कॉल खां में त ॾाढो इहो ज़रूरी प्रोफेशनल करे छॾियो। प्रोफेशनल नाहे करणो। अच्छा ॿी मां उनखे ॻाल्हि इबादत कयो, माण्हुनि ताईं पहुचायो, न त इल्मु कंहिं कम जो न आहे। ठीक ठीक मां हिकिड़ो हा ज़रूरु मां कन्वे चवंदसि- कयो, मैसेज आहे न इहो हिकिड़ो। मां चवंदो आहियां त हिते ॿारनि खे जेको आहे स्कूलनि में शेक्सपियर पढ़ायो वेंदो आहे, ॿाहिरियों लिटरेचर पढ़ायो वेंदो, ख़ासि करे प्राइवेट स्कूलनि में। हिते तालीमी मयार जेको वॾनि जी तालीम अलॻि आहे, ग़रीबनि जी तालीम अलॻि आहे, पर तालीम बुनियादी जेका आहे न उहा ग़रीबनि वारी अमीरनि वारी न आहे, उहो सिर्फ़ु हेसि ताईं आहे। हेसि ताईं नथी थिए, हेसि ताईं ईंदी त हीअ दिलि सां वञी लॻंदी, मथां ईअं त गुज़री वञे जीअं ॻाल्हि कंदा आहियूं। सही शेक्सपियर केरु आहे? असांखे शाह लतीफ़ पढ़णु खपे, अलामा इक़बाल पढ़णु खपे, पंहिंजा हीरोज़ बि शाह इनायत पढ़णु खपे, सचल सरमस्त पढ़णु खपे। जेके असां रहूं था जिते असांखे उते जी जेका ख़बर ई न आहे। असांखे मूंखे ॿारनि खे इहा ख़बर न आहे त क़ाइदे आज़म केरु आहे, घणनि खे इहा ख़बर न आहे, पर उन्हनि खे पड़ोसी मुल्कनि जे एक्टरनि जा नाला पुछंदो तव्हांखे सभु ॿुधाईंदा तव्हांखे। हीअ असांजे जेको तालीमी इदारा आहिनि जेके इहे उन्हनि खे खपे, पर उहे छो ॻाल्हाईंदा? उन्हनि जी पंहिंजी प्राइवेट स्कूल खुली पियूं आहिनि, उहे केरु हलाईंदा? पोइ हिन मसइले जो भला हाल तव्हां छा था सम्झो? बेस्ट सजेशन छा हूंदी, छा करणु घुरिजे? सम्झां थो, असल में हाणे जेको कोरोना जे टाइम असां पढ़ाईंदा हुआसीं हिन जो जवाबु उतां मौजूदु आहे। अच्छा उहे बोर्ड पेपर वठनि पिया ॿारनि खां जेके डिफिकल्ट पेपर हू सम्झनि पिया, बाक़ी पाक स्टडीज़ उर्दू सिंधी सेम एवरेज ते मार्कूं ॾेई पास कयो। असां वटि सिस्टम बि मथां कुझु अहिड़ो ई आहे। ऐं उन खां बाद में पेरेंट्स जो बि मेन फोकस जेको आहे न उहो इहो आहे त साइंस जी तरफ़ तालीम हुजे, इंजीनियरिंग हुजे, इहो जेको लिटरेचर सां ई ॻाल्हि थो करे, इंग्लिश पढ़ायो, अदब। हाणे इंग्लिश बि लैंग्वेज में थो अचे पर डोमिनेंट था सम्झनि हिनखे, या स्टूडेंट सम्झे थो त इहो मुंहिंजो बोर्ड में पेपर फेल थी सघे थो। इनखे करे शेक्सपियर खे टाइम घणो ॾिजे। जॾहिं त शाह अब्दुल लतीफ़ भेटाई त तव्हां ॾिसो PhD थी आहे आउट ऑफ कंट्री आहे, अंग्रेज़ जेका शाइरा आहे असांजी शबाना अलमाणी, उनजे पोएट्री में अंग्रेज़ कल बि सोशल मीडिया ते असां ॿुधूं पिया कलाम ॻायो अथई। सो वॾी लेवल जा इहे पोएट आहिनि। सिंध में बि लैंड आहे हिकिड़ी, लैंड ऑफ सूफी सेंट्स, श्राइन्स, सूफी पोएट्स। अल्लामा इक़बाल साहब खे ईरान में और उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो हुते लिटरेचर जी शाइरी पढ़ाई वेंदी आहे फारसी जी, जेको हिते नथा पढ़ाइनि हिते फारसी जी शाइरी। सिंधी में चवंदा कि वेझा दूर के दूर वेझा, बोलियूं ईअं ई त पोइ दफन थींदियूं थी वञनि। हाणे फारसी हिते यहाँ पे फारसी कितने लोगों को आती होगी? आनी चाहिए, अब खत्म हो गई है ना ऑब्वियसली। हालांकि हमारे ही कल्चर डिपार्टमेंट है, इंस्टीट्यूट है फारसी के, यूनिवर्सिटी ऑफ कराची में शोभा होना चाहिए फारसी हमारे यहाँ। और उसके बाद लतीफियात या लतीफ चेयर जैसे बोल रहे हैं, क्यों इनको नहीं पढ़ाया जाता? उनके लिए रिसर्च इंस्टीट्यूट है, अल्लामा इक़बाल साहब भुट्टो चेयर है यूनिवर्सिटी ऑफ कराची में। तो लतीफियात एक सेपरेट सब्जेक्ट है, हम लोगों ने पढ़ा। बिल्कुल ज़बरदस्त, बहुत बेहतरीन और इम्पोर्टेंट इहो पॉइंट हुयो जेका ॾाढो ज़बरदस्त तरीक़े सां तव्हां ॻाल्हि कई त बिल्कुलु इन्हनि शयुनि खे इंडिकेट करणु घुरिजे, सोचणु घुरिजे। भला वेही डायलॉग न कंदासीं, ॻाल्हि ॿोल न कंदासीं त मामलनि जा हल कीअं निकिरंदा, मसला सॉल्व कीअं थींदा? सो ये ॾाढो ज़रूरी आहे त एटलीस्ट वेही ॻाल्हाइजे त हे मसला आहिनि सोसाइटी जा, उन्हनि खे इंडिकेट करणु तमामु ज़रूरी आहे। डॉक्टर आपने पहले बताया कि उसका फर्स्ट एड जो है एपिलेप्सी का क्या होना चाहिए, बेसिक जो रूल्स हैं वो क्या होने चाहिए, और किसी को अगर दौरा पड़ता है तो उसके आसपास के जो लोग हैं वो उनको किस तरह से हैंडल करने चाहिए। लेकिन क्या मिर्गी इटसेल्फ एक जेनेटिकली कोई इशू है, कोई बीमारी है? अगर आपके ख़ानदान में किसी को है तो क्या ये 100% श्योर है कि बच्चों को भी होगी? नहीं, ये कुछ एपिलेप्सीज होती हैं जो कि ट्रांसमिट होती है फ्रॉम फैमिली टू फैमिली मेंबर्स के उसके ऊपर। लेकिन उसकी तादाद बहुत ही कम है, 25% से भी कम टाइप की लाइक उसके अंदर वो ट्रांसमिट, मतलब लाजमी नहीं है। नो नॉट, ठीक है, बिल्कुल नहीं। ज़बरदस्त। इस बात पे कॉल हमारे साथ कॉलर मौजूद हैं। जी हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, वालेकुम सलाम। बात कर रहा हूँ सलमान रब्बानी। जी सॉरी, अदा केर किथां पिया ॻाल्हायो? हैदराबाद से बात कर रहा हूँ, सलमान रब्बानी हैदराबाद का। हैदराबाद में? जी जी। तामिर हुसैन मेरा दोस्त है, बहुत अच्छा। अरे तामिर हुसैन साहब के दोस्त हमारे साथ, आपने इस काबिल समझा मुझे दोस्त का। सलमान रब्बानी बात कर रहा हूँ, समीर फलस्तीनी के आपको सुना था मैंने, क्या गाते हैं आप? अरे भाई बड़ी वाह वाह जबरदस्त। फिर आज के शो में आप देख रहे हैं, सुन रहे हैं आप। सबसे बड़ी बात है हमारे शान, हमारी जान हैदराबाद के, हैदराबाद जी शान। वाह वाह जबरदस्त, बेहतरीन। कोई फरमाइश है कोई? हाँ, मैं फरमाइश करना चाह रहा था, वो सोना लगता है अली वाला। हाँ
वाह वाह। अनुभव तुम्हारी आवाज में यार। जरूर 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 कोशिश करेंगे कि आपकी फरमाइश जो है वो पूरी हो आज के शो में। तो देखते रहिए हमारा शो, पसंद करते रहिए, सजेशंस देते रहिए और देखते रहिए सलाम सिंध। थैंक यू सो मच जी। तामिर भाई, हैदराबाद मोहम्मद अली फरमाइश। साहब, मुस्तफ़ा कुरैशी साहब, साकी साहब, राज सिप्पी साहब जंहिं शोले फिल्म ठाही हैदराबाद वाह में। वाह। तो हैदराबाद वॾा आर्टिस्ट आहिनि, मूं जहिड़ो नंढड़ो फनकार ॾेई छॾियो। भला छा एॾियूं ॿ सुञाणो। टे फरमाइशूं जमा थी वेंदियूं तव्हांजूं। बसि मां थोरो थोरो सभिनी खे हिकिड़ी मुंहिंजी बि फरमाइश हा, उहा राहत मिले थी। उहा त न पई आहे, न न उहा आहे, राहत मिले थी दर्द में ॿुधायां थो। हाँ, ये जी बहादुर साहब जी बि फरमाइश जी आहे। प्लीज। राहत मिले थी दर्द में हो, राहत मिले थी दर्द में, माँ प्यार का सदके, इन प्यार का सदके, दिलदार गम अता करो, दिलदार गम अता करो, दिलदार का सदके, इन प्यार का सदके, राहत मिले थी दर्द में। दिल में वसायो आहे मूं, दिल में वसायो आहे मूं, धरती जे चंद के, धरती जे चंद के, जानिब जो जल वो हर घड़ी हो, जानिब जो जल वो हर घड़ी, दीदार का सदके, इन प्यार का सदके, तुम क्या मिले हो जान जाओ, तुम क्या मिले हो जान जा, मुझे प्यार मिल गया, मुझे प्यार मिल गया, और तुम क्या मिले हो जान जा। पहली नजर में देख कर, पहली नजर में देख कर, दिल ने कहा सनम, दिल ने कहा सनम, मुझको मेरी वफाओं का हो, मुझको मेरी वफाओं का शाहकार मिल गया, मुझे प्यार मिल गया, और तुम क्या मिले हो जान जाओ, राहत मिले थी दर्द वाह वाह वाह, जबरदस्त, बेहतरीन। छा मर्जर हुयो सिंधी टू म्यूजिक उर्दू। की कोई बोली नहीं है, आप जो वर्ड डालेंगे वो उसी का गाना हो जाएगा। बिल्कुल। और ये गीत मेरा फिल्म दिलदार के सदके प्राइवेट चैनल से लिया गया, और उसकी जो ऑनर है, उसकी जो मालिक हैं
मैडम सुल्ताना सिद्दीकी साहिबा हमारे लिए काबिल एहतराम है, पीटीवी से उनका ताल्लुक। जी जी। हम भी पीटीवी की पैदावार हैं, तो वो गाना वहाँ चला था उर्दू में, तो मेरे भाइयों की तरह हैं अहमद जहाँ से जिन्होंने गाया था ये गीत। बहुत ज़बरदस्त, बहुत बेहतरीन कलेक्शन ऐं ॾाढो ज़बरदस्त मज़ो अची वियो। और अच्छा लगता है कि हमारे गीत कोई और गाए। अच्छा, बिल्कुल। अच्छी चीज़ हर कोई बोलता है कि मैं इसको गाऊं, गुनगुनाऊं अपने कंपोजिशन में। और यही एक अच्छे काम की यही एक प्रूव है, एक सबूत है कि आपके काम को सराहा जाता है। अलग अलग और भी आर्टिस्ट लोग जो हैं वो उनको अप्रिशिएट करते हैं और उसको गाते हैं। पर नाज़रीन, ब्रेक जो वक्त थी आहे, नंढड़ी ब्रेक वठूं था, किथे न वञो, ॾाढो मज़ेदार सेगमेंट रहे पियो आहे ऐं बहितरीन जेको आहे असांजी मौसीक़ी हले थी, कॉलर जी शमूलियत आहे। सो नंढड़ी ब्रेक साई वठूं था, साई खां पोइ वापसि अचूं था। ॾिसंदा रहो, किथे न वञिजो। सलाम सिंध। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। जी वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं ऐं ख़ूबसूरत कचहरी बहितरीन महिमाननि सां ऐं लास्ट 10 मिंट बचा आहिनि असांजे प्रोग्राम जा। ऐं इहे 10 मिंटनि में असां छा पुछूं महिमाननि खां, छो त अहिड़ा महिमान असां वटि आहिनि अॼु जो मां सम्झंदी आहियां इन्हनि जे लाइ हर हिकु महिमान खे अलॻि अलॻि प्रोग्राम हुजे तो बहितर हुजे। सो वराए हींअर इन्हनि खे घुराईंदासीं। तामीर भाई वरी ईंदा, मैडम खे भी सोलो घुराइजो। बिल्कुलु सोलो भाईजान खे भी सोलो घुराइजो। तव्हां बिल्कुलु घुराईंदासीं। तव्हां ॿुधायो फाइनल तव्हां भला मैसेज छा कंदा, छो त ॾाढो फ़िलहाल टाइम असां वटि घटि आहे। मैसेज फाइनल पहले नाज़रीन खे, असांजे ऑडियंस खे। मां हर प्रोग्राम में पंहिंजो मैसेज ई ॾींदो आहियां त सभ खां पहिरीं जेको आहे तव्हां पंहिंजे माउ पीउ जी इज़त कयो, छो त इहा ई तव्हांजी दोज़ख आहे, इहा ई तव्हांजी जन्नत आहे। नंढनि सां प्यारु कयो, वॾनि जी इज़त कयो ऐं ॿियो पंहिंजे मुल्क पाकिस्तान सां ऐं जिते रहो था उन सां सचा थियो त अलाह जी ज़ात तव्हां सां सची थींदी। ॿियो आख़िरी मैसेज इहो आहे त दोस्तनि खे मिस कयो, मिस यूज़ न कयो प्लीज़। वाह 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 वाह, ज़बरदस्त। मिस कयो, मिस यूज़ न कयो, बेहतरीन मैसेज हो। जी डॉक्टर साहब, कैसा लगा आपको और आप क्या फाइनल मैसेज देना चाहेंगे देखने वालों को? मैं फाइनल ये मैसेज दूंगी कि हमें हमारे मुल्क ने बहुत कुछ दिया है। हम आज जहाँ भी जिस मुकाम पे भी हैं वो हमारे मुल्क की वजह से है। हमारी शनाख्त भी, आई मीन चाहे आप कहीं भी चले जाएं, आप इमिग्रेशन कर लें, लेकिन यू आर बॉर्न इन पाकिस्तान। और जो भी दिया है वो पाकिस्तान ने दिया है। और इट इज़ टाइम के, और आजकल के ज़माने में यू नीड टू, आप अपना जो भी शोबा है उसमें आप अपनी आवाम को वापस दे, अपने मुल्क को वापस दे। ये नहीं है कि आप यहाँ से आप सिर्फ लेना नहीं है ना, रिटर्न बैक भी तो करना है। हाँ, रिटर्न बैक भी करें। ठीक है, आप बाहर मुल्क गए हैं फॉर फर्दर एवेन्यूज, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं होता है। यू नीड टू रिटर्न बैक, यू नीड टू गिव योर सर्विसेज। तो ये ब्रेन ड्रेन जो हो रहा है वो उसके ऊपर, एंड हर शोबे में टीचर जहाँ है, डॉक्टर जहाँ है, सिंगर जहाँ, आई मीन बिल्कुल ज़बरदस्त, बहुत बेहतरीन और बेहतरीन मैसेज है। और जी साईं, तव्हां छा सर मैसेज ॾींदा असांजी नौजवान टहीअ खे ख़ासि तौर ते? मां बि पंहिंजे शोबे जे हवाले सां बीइंग यूनिवर्सिटी उस्ताद, छो त मुंहिंजो स्टार्ट स्कूल खां हो, उन खां बाद में कॉलेज, यूनिवर्सिटी, नौजवाननि खे इहो मैसेज ॾिबो त नौजवाननि में हींअर टैलेंट जी का बि लेक न आहे, कमी न आहे, टैलेंट आहे। बसि पंहिंजे वक़्त जो सही इस्तेमालु कनि। पंहिंजे पेरेंट्स जो जेको ख्वाबु आहे उन्हनि खे हायर एजुकेशन लेवल तक, जेको हींअर असां ॾिसूं था इन जा मुल्क जा हालात, या उन खां बाद में हींअर जेके बर्डन आहिनि पेरेंट्स ते, पेरेंट्स खे मुंहिंजे तरफ़ां सैल्यूट आहे। उहे सभु कुझु एतिरी महिनत करे ॿारनि खे हायर एजुकेशन जी तरफ़ मोकिलनि पिया। इहे जेकॾहिं पंहिंजो मुस्तक़बिल ठाहींदा त फ़ाइदो उन्हनि खे पंहिंजो ई स्टूडेंट्स खे आहे। का श्योरिटी न आहे हू पेरेंट्स जी केतिरी ख़िदमत कंदा, पर ख़ुदि सां जेकॾहिं सचा न आहिनि त पोइ इहे पेरेंट्स सचा थियनि, वक़्त जो सही इस्तेमालु कनि। बिल्कुलु ज़बरदस्त, ॾाढो बेहतरीन मैसेज हुयो। असांजा टई महिमान जेके आहे ज़बरदस्त उन्हनि मैसेज कयो आहे। इहे मैसेजिस असां इन करे वठंदा आहियूं त किथे न किथे थी थो सघे त ॾिसंदड़नि मां को माण्हूअ खे का जेका इंस्पिरेशन मिली वञे, का मोटिवेशन मिली वञे। पर वेंदे वेंदे हींअर, छो त हाणे असां कलाम ॿुधंदा आहियूं, हींअर असां सॉन्ग ॿुधंदा ॿुधंदा मोकिलाणी कंदासीं तव्हां खां। ऐं वरी जुमे जो ॾींहुं आहे ऐं बेहतरीन महीनो, ख़ूबसूरत महीनो, शाबान जो महीनो बि अची चुको आहे। सो इन महीने जी पंहिंजी हिकिड़ी रहमतूं हूंदियूं आहिनि, पंहिंजी हिकिड़ी ख़ूबसूरती हूंदी आहे, पंहिंजी फज़ीलत आहे पंहिंजो। सो उन जो इन में पंहिंजो ख़्यालु रखो। ऐं अॼु जो ॾींहुं जुमे जो ॾींहुं हुयो, सो हींअर हाणे असां सूमर ते मिलंदासीं इंशाअल्लाह। सो तेसिताईं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखो। असांजे प्रोग्राम खे ताउन कंदा आहिनि GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स।
GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स बहितरीन ऐं आसान क़िस्तनि ते महीने ते प्लॉट तव्हांखे ॾियनि था ऐं उन सां गॾु BTS क्लोजेट जे पारां असांखे तावन कयो वियो आहे। ख़ूबसूरत ड्रेस जेको मूंखे पातल आहे BTS क्लोजेट जो आहे। ख़ूबसूरत कलेक्शन हूंदी आहे इन्हनि जा, बहितरीन कलर्स, बहितरीन फैब्रिक ऐं ॾाढा एलिगेंट ड्रेसिस हूंदा आहिनि। सो बहितरीन इन्हनि जा डिज़ाइन्स हूंदा आहिनि जेके असांजे प्रोग्राम में ॾियनि पिया ऐं असां इन्हनि जो जेको आहे सो तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं। सो तव्हांखे पंहिंजे त्योहार इवेंट्स खे अगरि अञा मेमोरेबल ठाहिणो आहे त तव्हां BTS क्लोजेट्स खे कॉन्टेक्ट डिटेल्स ऐं वेबसाइट स्क्रीन ते ईंदी हूंदी, तव्हां कॉन्टेक्ट करे सघो था। वेंदे वेंदे मूंखे इजाज़त ॾियो, पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखो, दुआउनि में यादि रखो। अलावाई कयूं था सलाम सिंध जी। मां कहिड़ो तव्हां भला, छो त शाबान जो मुंहिंजे ख़्याल में महीनो आहे त मां मुंहिंजे ख़्याल में मुर्शिद लाल कलंदर शहबाज खे। हा बिल्कुलु ईअं ई आहे। तुलुए सहर है शामी कलंदर, तुलुए सहर है शामी कलंदर। उठो रिंदो उठो रिंदो उठो रिंदो पियो जामे कलंदर। तुलुए सहर है शामी कलंदर। उठो रिंदो उठो रिंदो पियो जामे कलंदर। तुलुए सहर है शामी कलंदर, तुलुए सहर है शामी कलंदर। कलंदर जीवे लाल मुर्शद लाल सोहना लाल। मैं और झूमो सारे आए हैं पाक द्वारे। मैं और झूमो सारे मैं और झूमो सारे आए हैं पाक द्वारे। इस दर पर झूमे नाचे हर रात को चांद सितारे। इस दर पर झूमे नाचे हर रात को चांद सितारे। सितारों का सितारों का सितारों का घर है शाम कलंदर। तुलुए सहर है शामी कलंदर, तुलुए सहर है शामी कलंदर। कलंदर जीरे लाल मुर्शद लाल सोहना लाल। अच्छा ही गीत मां जी कंपोजिशन है मुसीकार नज़ीर अली साहब जी मशहूर आहे धमालनि में ऐं मैडम नूर जहान जो ट्रिब्यूट आइटम आहे इन्हीं खे भेंट कयां थो। मूंखे शाइर जी ख़बर न आहे, अलाह उनखे हयाती ॾे जेको बि आहे। सब फौस कुतब सुबहानी नहीं कोई शहबाज कसानी। सब फौस कुतब सुबहानी गौस कुतब सुबहानी नहीं कोई शहबाज कसानी। के घर की वाहिद अनमोल निशानी ये है पंजतन पाक के घर की वाहिद अनमोल निशानी। के है नामे के है नाम
कलंदर, तुलुए शहर है शामे कलंदर, तुलुए शहर है शामे कलंदर। अल्लाह की मर्जी में है शाहबाज की मर्जी शामिल, अल्लाह की मर्जी में है शाहबाज की मर्जी शामिल, तुम्हें हर दम करते लाल लाल है पीर उन्हीं का कामिल, तुम्हें हर दम करते लाल लाल है पीर उन्हीं का कामिल। कहीं आका कहीं आका कहीं मौला कहीं है राम कलंदर, तुलुए शहर है शामी कलंदर, तुलुए शहर है शामी कलंदर। मॉर्निंग शो सलाम सिंध जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD।